भारत माता दी जै, भारत माता दी जै, भारत माता दी जै। मेरे प्यारे देशवासियो, मेरे परिवार दे सदस्यो, अज्ज ओकड़ी शुभ घड़ी ऐ जिसलै अस देसै लेई मरी मिटने आह्ले, देसै दी आजादी लेई अपना जीवन समर्पित करी देने आह्ले, पूरी उम्र संघर्ष करने आह्ले, फांसी दे तख्ते पर चढ़ियै भारत माता दी जै दे नारे लाने आह्ले अनगिनत आजादी दे दीवानें गी नमन करने दा एह् पर्व ऐ। उ'नेंगी चेता करने दा दिन ऐ। आजादी दे दीवानें अज्ज असेंगी आजादी दे इस पर्व च आजादी दा साह् लैने दा सौभाग्य दित्ता ऐ। एह् मुल्ख उं'दा कर्जदार ऐ। ऐसे हर महापुरुष दे प्रति अस अपनी श्रद्धा भावना प्रगट करने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज ओकड़े महानुभाव राष्ट्र दी रक्षा लेई ते राष्ट्र दे निर्माण लेई पूरी लगन कन्नै देसै दी राखी बी करा करदे न, मुल्ख गी नमीं उंचाई पर लेई जाने दी कोशिश बी करा करदे न। भामें ओह् साढ़ा करसान होऐ, साढ़ा जुआन होऐ, साढ़े नौजवानें दा हौसला होऐ, साढ़ी माताएं भैनें दा योगदान होऐ, दलित होऐ, पीड़ित होऐ, शोशित होऐ, वंचित होऐ, कमियें दे बिच बी आजादी दे प्रति उं'दी निश्ठा, लोकतंत्र दे प्रति उं'दी श्रद्धा इस पूरी दुनिया लेई इक प्रेरक घटना ऐ। में अज्ज ऐसे सभनें गी पूरे इज्जत मान कन्नै नमन करना। मेरे देशवासियो, इस ब'रे ते पिछले किश ब'रें च कुदरती आपदाएं करी साढ़ी सभनें दी चैंता बधदी जा करदी ऐ। कुदरती आपदाएं च नेकां लोकें अपने परिवार दे सदस्य मुहाई दित्ते न, संपत्ति मुहाई दित्ती ऐ। राष्ट्र ने बी बार-बार नुकसान झल्लेआ ऐ। में अज्ज उ'नें सभनें दे प्रति अपनी संवेदना प्रगट करना ते उ'नेंगी विश्वास दोआन्ना जे मुल्ख विपदा दी इस घड़ी च उं'दे कन्नै खड़ोते दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस बिंद आजादी दे पैह्ले आह्ले दिन चेता करचै। सैकड़ें ब'रें दी गुलामी, हर कालखंड संघर्ष करै करदा हा। युवा होन, बजुर्ग होन, करसान होन, महिला होन, आदिवासी होन, ओह् गुलामी दे खलाफ जंग लड़दे रेह्, लगातार जंग लड़दे रेह्। इतिहास गवाह ऐ जे 1857 दी आजादी दी लड़ाई, जिसगी अस चेता करने आं, ओह्दे शा पैह्लें बी साढ़े देसै दे केईं आदिवासी इलाके हे जित्थें आजादी दी जंग लड़ी जंदी ही। साथियो, गुलामी दा इन्ना लम्मा समें, जुल्म करने आह्ले शासक, सख्त यातना, आम लोकें दा विश्वास त्रोड़ने दी कोशशें दे बावजूद बी उस बेल्ले दी आबादी दे स्हाब कन्नै तकरीबन 40 करोड़ देशवासी, आजादी शा पैह्लै 40 करोड़ देशवासियें ओकड़ा जज्बा दस्सेआ, ओकड़ी समर्थ दस्सी, इक सुखना लेइयै चले, इक ध्येइया लेइयै चलदे रेह्। इक्कै स्वर हा, वंदे मातरम। इक्कै सुखना हा भारत दी आजादी दा। 40 करोड़ देशवासियें, ते असेंगी गर्व ऐ जे साढ़ी रगें च उं'दा गै खून ऐ। ओह् साढ़े पूर्वज हे, छड़े 40 करोड़। 40 करोड़ लोकें दुनिया दी महासत्ता गी उखाड़ियै सुट्टी दित्ता हा, गुलामी दियें जंजीरें गी त्रोड़ी दित्ता हा। साढ़े पूर्वज, जिं'दा खून साढ़ी रगें च ऐ, अज्ज अस ते 140 करोड़ आं। जेकर 40 करोड़ गुलामी दियें जंजीरें गी त्रोड़ी सकदे न, जेकर 40 करोड़ आजादी दे सुखने गी पूरा करी सकदे न, आजादी हासल करी सकदे न, तां 140 करोड़ देश दे मेरे बसनीक, 140 करोड़ मेरे परिवार दे सदस्य जेकर संकल्प लेइयै चली पौचै, इक दिशा तैऽ करियै चली पौने आं, मूंढे ने मूंढा मलाइयै जेकर चली पौने आं, तां चुनौतियां भामें किन्नियां बी की निं होन, कमियें दी मात्रा किन्नी बी तीव्र की निं होऐ, संसाधनें लेई जूझने दी नौबत होऐ, तां बी अस चुनौती गी पार करदे होई अस समृद्ध भारत बनाई सकने आं। अस 2047 तकर विकसित भारत दा लक्ष्य हासल करी सकने आं। जेकर 40 करोड़ देशवासी अपने पुरुषार्थ कन्नै, अपने समर्पण कन्नै, अपने त्याग कन्नै, अपने बलिदान कन्नै आजादी लेई सकदे न, आजाद भारत बनाई सकदे न, तां 140 करोड़ देशवासी उस्सै भावना कन्नै समृद्ध भारत बी बनाई सकने आं। साथियो, इक समें हा जिसलै लोक देसै लेई मरने गितै वचनबद्ध हे ते आजादी मिली ही। अज्ज एह् समें ऐ देसै लेई जीने दी वचनबद्धता दा। जेकर देसै लेई मरने दी वचनबद्धता आजादी दोआई सकदी ऐ, तां देसै लेई जीने दी वचनबद्धता समृद्ध भारत बी बनाई सकदी ऐ। साथियो, विकसित भारत 2047, एह् छड़ा भाशन दे लफ्ज नेईं हैन। एह्दे पिच्छै सख्त मेह्नत चला करदी ऐ। देसै दे करोड़ें बद्धे लोकें दे सुझाऽ लैते जा करदे न ते असें देशवासियें थमां सुझाऽ मंगे ते मिगी खुशी ऐ जे मेरे देसै दे करोड़ां बद्धे नागरिकें विकसित भारत 2047 लेई अनगिनत सुझाऽ दित्ते न। हर देशवासी दा सुखना ओह्दे च नजरी आवा करदा ऐ। हर देशवासी दा धैया ओह्दे च झलकै करदा ऐ। युवा होन, बजुर्ग होन, ग्रां दे लोक होन, शैह्रै दे लोक होन, करसान होन, दलित होन, आदिवासी होन, प्हाड़ें पर रौह्ने आह्ले, जंगलें च रौह्ने आह्ले लोक होन, हर कुसै ने 2047 च जिसलै मुल्ख आजादी दे 100 ब'रे मनाग, तदूं तकर विकसित भारत लेई अनमुल्ले सुझाऽ दित्ते न। ते में जिसलै इ'नें सुझाएं गी दिक्खै करदा हा, तां मेरा दिल खुश होआ करदा हा जे दुनिया दी स्किल कैपिटल बनने दा सुझाऽ साढ़े सामनै रक्खेआ। 2047 विकसित भारत लेई किश लोकें भारत गी मैन्युफैक्चरिंग दा ग्लोबल हब बनाने दा सुझाऽ दित्ता। किश लोकें भारत दियें यूनिवर्सिटियें गी ग्लोबल बनाने दा सुझाऽ दित्ता। किश लोकें एह् बी आखेआ जे क्या आजादी दे इन्ने ब'रे परैंत साढ़ा मीडिया ग्लोबल नेईं होना चाहिदा? किश लोकें एह् बी आखेआ जे साढ़े हुनरमंद नौजवान दुनिया दी पैह्ली पसंद बनने चाहिदे। किश लोकें सुझाऽ दित्ता, भारत गी तौले शा तौले जीवन दे हर खेतर च आत्मनिर्भर बनना चाहिदा। किश लोकें सुझाऽ दित्ता जे साढ़े करसान जेह्ड़ा मुट्टा अनाज पैदा करदे न, उस सुपर फूड गी दुनिया दे हर डाइनिंग टेबल तगर पजाना ऐ। असें दुनिया दे पोषण गी बी बल देना ऐ ते भारत दे लौह्के करसानें गी बी मजबूती देनी ऐ। केईं लोकें सुझाऽ दित्ता जे मुल्खै च मुकामी स्वराज दियें संस्थाएं थमां लेइयै नेकां इकाइयां न, उं'दे सभनें च शासन दे सुधार दी मती लोड़ ऐ। केईं लोकें न्याऽ च चिर पर चैंता जाहर कीती ते आखेआ जे न्याऽ व्यवस्था च सुधार दी मती लोड़ ऐ। केईं लोकें लिखेआ जे केईं ग्रीन फील्ड शैह्र बनाना समें दी मंग ऐ। कुसै ने बधदी कुदरती करोपियें दे मद्देनजर शासन प्रशासन च समर्थ निर्माण लेई इक अभियान चलाने दा सुझाऽ दित्ता। मते सारे लोकें एह् सुखना बी दिक्खेआ ऐ जे अंतरिक्ष च भारत दा स्पेस स्टेशन तौले शा तौले बनना चाहिदा। कुसै ने आखेआ जे भारत दी जेह्ड़ी रिवायती औषधि ऐ, दुनिया जिसलै पूरी पराती सेह्त बक्खी जा करदी ऐ, तां असेंगी भारत दियें रिवायती औषधियें ते आरोग्य केंद्र दे रूप च भारत गी विकसित करना चाहिदा। कोई आखदे न जे हून चिर नेईं लग्गना चाहिदा, भारत हून तौले शा तौले दुनिया दी त्रिये नंबरै दी बड्डी अर्थव्यवस्था बनना चाहिदा। साथियो, में इस करियै पढ़ै करदा हा की जे एह् मेरे देशवासियें सुझाऽ दित्ते न। में समझना जे जिसलै देशवासियें दी इन्नी बड्डी सोच ऐ, इन्ने बड्डे सुखने होन, तां साढ़े अंदर इक नमां संकल्प पक्का होई जंदा ऐ। साथियो, देशवासियें दा एह् भरोसा कोई बौद्धिक चर्चा गै नेईं ऐ। एह् भरोसा अनुभव थमां निकले दा ऐ। एह् विश्वास लम्मे कालखंड दी मेह्नत दी पैदावार ऐ। ते इस करियै मुल्खै दा आम मनुक्ख चेता करदा ऐ, जिसलै लाल किले परा आखेआ जंदा ऐ जे मुल्ख दे 18,000 ग्राएं च समें सीमा दे अंदर बिजली पुजागे, तां ओह् कम्म होई जंदा ऐ, तां भरोसा मजबूत होई जंदा ऐ। जिसलै एह् तैऽ होंदा ऐ जे अजादी दे इन्ने ब'रे परैंत बी 2.5 करोड़ परिवार ऐसे न जित्थै बिजली नेईं ऐ, 2.5 करोड़ घरें च बिजली पुज्जी जंदी ऐ, तां आम लोकें दा भरोसा बधी जंदा ऐ। जिसलै लाल किले परा स्वच्छ भारत दी गल्ल आखी जा, तां मुल्ख दी अग्रिम पंक्ति च बैठे दे लोक होन, ग्रां दे लोक होन, गरीब बस्ती च र'वा करदे लोक होन, निक्के-निक्के बच्चे होन, हर परिवार दे अंदर स्वच्छता दा वातावरण बनी जा, स्वच्छता दी चर्चा होऐ, स्वच्छता दे सरबंधै च इक दुए गी रोकने, टोकने दी लगातार कोशश चला दी र'वै, तां में समझना जे एह् भारत दे अंदर आई दी इक नमीं चेतना दा प्रतिबिंब ऐ। जिसलै मुल्खै सामनै लाल किले परा आखेआ जा जे अज्ज साढ़े परोआरें च 3 करोड़ परोआर ऐसे न जिनेंगी नलके राहें पानी मिलदा ऐ, तां जरूरी ऐ साढ़े इ'नें परोआरें गी पीने दा साफ पानी मिलै। जल जीवन मिशन दे तैह्त इ'नें परोआरें गी नलके राहें पानी मिलै करदा ऐ। अज्ज 15 करोड़ परोआर एह्दे लाभार्थी बनी चुके दे न। केह्ड़े लोक वंचित हे इ'नें योजनाएं थमां? केह्ड़े लोक पिच्छें रेही गेदे हे? अग्रिम पंक्ति दे लोक एह्दी कमी च नेईं जींदे हे। मेरे दलित, मेरे पीड़ित, मेरे शोशित, मेरे आदिवासी भ्राऽ-भैन, मेरे गरीब भ्राऽ-भैन, मेरी झुग्गी-झोपड़ी च जिंदगी गुजारने आह्ले लोक, उ'ऐ ते इ'नें चीजें दी कमी च जिया करदे हे। असें नेकां ऐसी प्राथमिक जरूरतें गी पूरा करने लेई जेह्ड़ी कोशश कीती, ओह्दा लाह् इ'नें सभनें गी मिलेआ ऐ। असें वोकल फॉर लोकल दा मंत्र दित्ता। अज्ज मिगी खुशी ऐ जे वोकल फॉर लोकल अर्थतंत्र लेई नमां मंत्र बनी गेदा ऐ। हर जिला अपनी पैदावार लेई गर्व करा करदा ऐ। इक जिला इक उत्पाद दा म्हौल बनेआ ऐ। हून इक जिला इक उत्पाद। इक जिले दा इक उत्पाद निर्यात कि'यां होऐ, इस दिशा च सब्भै जिले सोचन लगी पेदे न। असें अक्षय ऊर्जा दा संकल्प लैता हा। जी20 समूहें दे मुल्खें जिन्ना कीता ऐ, ओह्दे कोला मता भारत ने कीता ऐ। ते भारत ने ऊर्जा दे खेतर च आत्मनिर्भर बनने लेई, ग्लोबल वार्मिंग दियें चैंताएं थमां मुक्ति पाने लेई असें कम्म कीता ऐ। साथियो, मुल्ख गर्व करा करदा ऐ अज्ज फिनटेक दी कामयाबी गी लेइयै। पूरी दुनिया भारत थमां किश सिक्खना समझना चांह्दी ऐ, तां साढ़ा गर्व होर बधी जंदा ऐ। साथियो, अस कि'यां भुल्ली सकने आं कोरोना दे उस संकट काल गी, जिसलै सभनें शा तेज रफ्तार कन्नै करोड़ां बद्धे लोकें गी टीके लाने दा कम्म साढ़े इस देशै च होआ? इ'यै मुल्ख ऐ जित्थै कदें हमलावर आतंकवादी आइयै असेंगी मारियै चली जंदे हे। जिसलै मुल्खै दी फौज सर्जिकल स्ट्राइक करदी ऐ, जिसलै मुल्खै दी फौज एयर स्ट्राइक करदी ऐ, तां देसै दे नौजवानें दी छाती बड्डी होई जंदी ऐ, तनोई जंदी ऐ, गर्व कन्नै भरोची जंदी ऐ। ते इ'यै गल्लां न जेह्ड़ियां अज्ज 140 करोड़ देशवासियें दा मन गर्व कन्नै भरोचे दा ऐ, आत्मविश्वास कन्नै भरोचे दा ऐ। साथियो, इ'नें सारी गल्लें आस्तै इक सोची समझियै जतन होऐ, सुधारें दी परंपरा गी समर्थ दित्ती गेई ऐ। ते जिसलै राजनीतिक नेतृत्व दी संकल्प शक्ति होऐ, पक्का विश्वास होऐ, जिसलै सरकारी तंत्र उसगी लागू करने आस्तै समर्पण भावना कन्नै जुटी जंदा ऐ, ते जिसलै मुल्खै दे हर बसनीक उस सुखने गी पूरा करने लेई, जन भागीदारी करने लेई, जन आंदोलन करने लेई अग्गें औंदा ऐ, तां असेंगी पक्क गै ठोस नतीजे मिलदे गै मिलदे न। मेरे प्यारे देशवासियो, असेंगी एह् नेईं भुल्लना लोड़चदा जे इस देशै ने आजादी दे बाद बी समें बिताया ऐ, जिसलै हुंदी ऐ, चलदी ऐ, अरे एह् ते चलोग, असेंगी केह् लोड़ ऐ मेह्नत करने दी? भाई, एह् मामला अगली पीढ़ी दिक्खोग। भाई, असेंगी मौका मिले दा ऐ, मौज करी लैओ, अस अपना समें कढचै। पता नेईं की मुल्ख च इक यथास्थिति दा म्हौल बनी गेदा हा। जो ऐ, ओह्दे कन्नै गुजारा करी लैओ, इ'यै म्हौल बनी गेदा हा। ते लोक ते आखदे हे, "भाई छोड़ो, किश होने आह्ला नेईं ऐ।" ऐसा गै मन बनी गेदा हा। असें इस मानसिकता गी त्रोड़ना हा, असें विश्वास कन्नै भरना हा ते असें उस दिशा च जतन कीते। केईं लोक ते आखदे हे, "भाई, अगली पीढ़ी लेई कम्म हुनै की करना ऐ? असें ते अज्जै दा दिक्खना ऐ।" पर देसै दा आम बसनीक एह् नेईं चांह्दा हा। ओह् बदलाव दे इंतजार च हा। ओह् बदलाव चांह्दा हा, पर ओह्दे सुखनें गी कुसै ने तरजीह् नेईं दित्ती। ओह्दी आसें तांह्गें गी तरजीह् नेईं दित्ती गेई ते इस करी ओह् मुसीबतें गी झलदे होई गुजारा करदा रेहा। ओह् सुधारें दा इंतजार करदा रेहा। असेंगी जिम्मेदारी दित्ती गेई ते असें बड्डे सुधार जमीनी सतह पर तुआरे। गरीब होऐ, मिडल क्लास होऐ, वंचित लोक होन, शैह्री अबादी होऐ, नौजवानें दे सुखने होन, संकल्प होन, आसां मेदां होन, उं'दे जीवन च सुधार आस्तै असें सुधारें दी बत्त चुनी ते में देशवासियें गी विश्वास दोआना चाह्न्नां ते सुधारें दे प्रति साढ़ी जेह्ड़ी वचनबद्धता ऐ, ओह् पिंक पेपर दे एडिटोरियल लेई सीमित नेईं ऐ। साढ़े सुधारें दी जेह्ड़ी वचनबद्धता ऐ, ओह् 4 दिनें दी वाह-वाही लेई नेईं ऐ। साढ़े सुधारें दी प्रक्रिया कुसै मजबूरी च नेईं ऐ, देशै गी मजबूती देने दे इरादे कन्नै ऐ। ते इस्सै करियै में अज्ज आखी सकनां जे सुधारें दी साढ़ी बत्त इक चाल्ली कन्नै विकास दी ब्लू प्रिंट बनी दी ऐ। एह् साढ़ा सुधार, एह् विकास, एह् बदलाव छड़ा चर्चा लेई, समाज लेई, माहिरें लेई छड़ी चर्चा दा विशे नेईं ऐ। साथियो, असें राजनीतिक मजबूरी दे कारण नेईं कीता ऐ। अस जो बी करा करने आं, ओह् राजनीतिक स्हाब-कताब करियै नेईं सोचने आं। साढ़ा इक्कै संकल्प होंदा ऐ, नेशन फर्स्ट, नेशन फर्स्ट, राष्ट्र हित सभनें शा उप्पर। एह् मेरा भारत महान बनै, इस्सै संकल्प गी लेइयै अस गैईं पुट्टने आं। साथियो, जिसलै सुधारें दी गल्ल औंदी ऐ, इक लम्मा परिवेश ऐ। जेकर में ओह्दी चर्चा च चली जागा, तां शायद केईं घैंटे निकली जाङन। पर में निक्की हारी मिसाल देना चाह्न्नां। बैंकिंग दे खेतर च जेह्ड़े सुधार होए, तुस सोचो, बैंकिंग खेतर दा केह् हाल हा? ना विकास होंदा हा, ना विस्तार होंदा हा, ते ना विश्वास बधदा हा। इन्ना गै नेईं, जिस चाल्ली दे कारनामे चले, उस करी साढ़े बैंक संकट चा लंघा करदे हे। असें बैंकिंग खेतर गी मजबूत बनाने आस्तै केईं सुधार कीते ते अज्ज उं'दे करी साढ़े बैंक दुनिया च जेह्ड़े गिने-चुने मजबूत बैंक न, उं'दे च भारत दे बैंकें अपनी थाह्र बनाई ऐ। ते जिसलै बैंक मजबूत होंदे न, उसलै औपचारिक अर्थव्यवस्था दी ताकत बी बधदी ऐ। जिसलै बैंक दी व्यवस्था बनी जंदी ऐ, जिसलै आम परोआर, खास करियै दरम्याने तबके दे परोआरें दी जेह्ड़ी लोड़ होंदी ऐ, उसगी पूरा करने दी सभनें शा बड्डी ताकत बैंकिंग खेतर च होंदी ऐ। जेकर उसगी घरै लेई कर्जा चाहिदा, उसगी गड्डी लेई कर्जा चाहिदा, मेरे करसान गी ट्रैक्टर लेई कर्जा चाहिदा, मेरे नौजवानें गी स्टार्टअप्स लेई कर्जा चाहिदा, मेरे नौजवानें गी कदें पढ़ने आस्तै, एजुकेशन आस्तै कर्जा चाहिदा, विदेश जाने आस्तै कर्जा चाहिदा, एह् सारियां गल्लां ओह्दे कन्नै मुमकन होंदियां न। मिगी ते खुशी ऐ जे मेरे पशु पालक बी, मेरे मच्छी पालन करने आह्ले भ्राऽ भैन बी अज्ज बैंकें थमां लाह् लै करदे न। मिगी खुशी ऐ, मेरी रेह्ड़ी फड़ी आह्ले लक्खां बद्धे भ्राऽ भैन अज्ज बैंकें कन्नै जुड़ियै अपनी नमीं उंचाइयें गी हासल करा करदे न ते विकास दी दिशा च ओह् भागीदार बना करदे न। साढ़ी एमएसएमई, साढ़े लघु उद्योग आस्तै ते बैंक सभनें शा बड्डे मददगार होंदे न। ओह्दे रोजमर्रा दे पैसें दी जरूरत पूरी होंदी ऐ। अज्ज तरक्की आस्तै ते ओह् कम्म साढ़े मजबूत बैंकें करी मुमकन होआ करदा ऐ। साथियो, मंदे भागे आह्ली गल्ल ऐ जे साढ़े मुल्खै च अजादी ते मिली, पर लोकें गी इक चाल्ली कन्नै माई-बाप संस्कृति थमां गुजरना पेआ। सरकार थमां मंगदे रवो, सरकार अग्गै हत्थ फलांदे रवो, कुसै दी सफारश लेई रस्ते तुपदे रवो, उ'ऐ संस्कृति विकसित होई ही। अज्ज असें शासन दी इस व्यवस्था गी बदलेआ ऐ। अज्ज सरकार आपूं लाभार्थी, हितार्थी दे कोल जंदी ऐ। अज्ज सरकार आपूं ओह्दे घर गैस दा चु'ल्ला पजांदी ऐ। अज्ज सरकार आपूं ओह्दे घर पानी पजांदी ऐ। अज्ज सरकार आपूं ओह्दे घर बिजली पजांदी ऐ। अज्ज सरकार आपूं उसगी आर्थिक मदाद लेई विकास दे नमें आयामें गी हासल करने लेई प्रेरित करदी ऐ, प्रोत्साहित करदी ऐ। अज्ज सरकार आपूं नौजवानें दे हुनर विकास लेई नेकां गैईं पुट्टा करदी ऐ। साथियो, बड्डे सुधारें लेई साढ़ी सरकार बड़ी गै वचनबद्ध ऐ ते अस बी इस्सै दे राहें मुल्खै च तरक्की दी बत्तै गी चुनना चाह्न्ने आं। साथियो, देसै च नमीं व्यवस्था बना करदियां न। देसै गी अग्गै लेइयै जाने आस्तै नेकां नीतियें गी, नेकां पालिसियें गी लगातार बनाया जा करदा ऐ ते नमीं व्यवस्था पर देसै दा भरोसा बी बधदा रौंह्दा ऐ, लगातार बधदा रौंह्दा ऐ। अज्ज जेह्ड़े 20-25 ब'रें दा नौजवान हा, जेह्ड़ा 10 ब'रें पैह्लें जिसलै 12-15 ब'रें दी उमरी दा नौजवान हा, उसनै अपनी अक्खीं दे सामनै एह् बदलाव दिक्खेआ ऐ। 10 ब'रें दे अंदर-अंदर ओह्दे सुखने गी आकार मिलेआ ऐ, धार मिली ऐ ते ओह्दे आत्मविश्वास च इक नमीं चेतना जागी ऐ ते उ'ऐ देसै दी इक नमीं समर्थ दे रूपै च उब्भरा करदा ऐ। अज्ज दुनिया भरै च भारत दी साख बधी ऐ। भारत दे प्रति दिक्खने दा नजरिया बदलोआ ऐ। अज्ज दुनिया च युवाएं लेई मौकें दे भित्त खु'ल्ले न। रोजगार दे अनगिनत नमें मौके, जेह्ड़े शायद आजादी दे इन्ने ब'रें दे बाद बी नेईं आए दे, ओह् अज्ज उं'दे भित्त पर दस्तक देआ करदे न। संभावना बधी गेइयां न, नमें मौके बनै करदे न। मेरे देसै दे युवाएं गी हून बल्लें-बल्लें चलने दा इरादा नेईं ऐ। मेरे देसै दे नौजवान इंक्रीमेंटल प्रगति च विश्वास नेईं करा करदे। मेरे देसै दा नौजवान छाल मारने दे मूड च ऐ। ओह् छाल मारियै नमीं सिद्धियें गी हासल करने दे मूड च ऐ। में आखना चाह्ङ जे भारत लेई एह् सनैह्री दौर ऐ। आलमी हालात दे मकाबले च बी दिखचै तां एह् सनैह्री दौर ऐ। एह् साढ़ा सनैह्री कालखंड ऐ। मेरे प्यारे देशवासियो, एह् मौका असें जान निं देना ऐ। एह् मौका असेंगी जान निं देना चाहिदा। ते इस्सै मौके गी फगड़ियै अपने सुखने ते संकल्पें गी लेइयै चली पौगे तां अस देसै दी सनैह्री भारत दी जेह्ड़ी अपेक्षा ते असें विकसित भारत 2047 दा लक्ष्य अस पूरा करियै रौह्गे। अस सदियें दी जंजीरें गी त्रोड़ियै निकले आं। अज्ज सैल-सफा दा खेतर होऐ, एमएसएमई दा खेतर होऐ, शिक्षा होऐ, सेह्त दा खेतर होऐ, ट्रांसपोर्ट दा खेतर होऐ, खेती ते करसानी दा खेतर होऐ, हर खेतर च इक नमां आधुनिक सिस्टम बनै करदा ऐ। अस दुनिया दी बेहतरीन प्रथाएं गी बी अग्गै रखदे होई अस अपने मुल्खै दे हालात मुजब अग्गै बधना चाह्न्ने आं। हर खेतर च आधुनिकता दी लोड़ ऐ, नमेंपन दी लोड़ ऐ, टैक्नालोजी गी जोड़ने दी लोड़ ऐ ते हर खेतर च साढ़ी नमीं नीतियें करी इ'नें सभनें खेतर च इक नमीं मदाद मिलै करदी ऐ, इक नमीं ताकत मिलै करदी ऐ। साढ़ी सब्भै रुकावटां हटन, साढ़ी बंदिशां दूर होन, अस पूरी समर्थ दे कन्नै चली पौचै, खिड़ी उठचै, सुखने गी हासल करी रौह्चै, सिद्धि गी अस अपने नेड़ै दिखचै, अस आत्मसात करचै। उस दिशा च असें चलना ऐ। हून तुस दिक्खो, किन्ना बड्डा बदलाव होआ करदा ऐ। में इकदम जमीनी स्तर दी गल्ल करगा। महिलाएं दे आप सहायता समूह, अज्ज 10 ब'रें च साढ़ी 10 करोड़ भैनां महिलाएं दे आप सहायता समूहें कन्नै जुड़ियां न। 10 करोड़ नमियां भैनां। असें गर्व होआ करदा ऐ जे साढ़े आम परोआरें दियां, ग्रां दियां 10 करोड़ महिलां आर्थिक रूप कन्नै आत्मनिर्भर बनै करदियां न। जिसलै महिलां आर्थिक रूप कन्नै आत्मनिर्भर बनदियां न, तां परोआर दे फैसलें च हिस्सेदार बनदियां न। इक बड़ी बड्डी समाजी तब्दीली दी गारंटी लेइयै औंदियां न। मिगी इस गल्ला दा गर्व ऐ, पर कन्नै-कन्नै मिगी गर्व इस गल्ला दा बी ऐ जे साढ़े सीईओ अज्ज दुनिया भरै दे अंदर अपनी धाक जमा करदे न। भारत दे साढ़े सीईओ दुनिया भरै च धाक जमा करदे न। साढ़े लेई खुशी दी गल्ल ऐ जे इक बक्खी मेरे सीईओ दुनिया भरै च नांऽ कमा करदे न, भारत दा नांऽ बधा करदे न, तां दूई बक्खी महिलाएं दे आप सहायता समूहें थमां 1 करोड़ मेरी आम परोआरें दियां मातां-भैनां लखपति दीदी बनदियां न। मेरे लेई एह् बी उन्नी गै गर्व दी गल्ल ऐ। हून असें आप सहायता समूहें गी 10 लक्ख रपेऽ शा 20 लक्ख रपेऽ देने दा फैसला कीता ऐ। हून तक्कर 9 लक्ख करोड़ रपेऽ बैंकें दे राहें साढ़े इ'नें महिलाएं दे आप सहायता समूहें गी थ्होए न ते जेह्दी मदाद कन्नै ओह् अपने बक्ख-बक्ख बन्न-सबन्ने कम्में गी बढ़ावा देआ करदे न। मेरे साथियो, मेरे नौजवान इस बक्खी ध्यान देन। अंतरिक्ष दा खेतर इक भविक्ख ऐ साढ़े कन्नै जुड़े दा, इक म्हत्तवपूर्ण पैह्लू ऐ। अस ओह्दे पर बल देआ करने आं। असें अंतरिक्ष दे खेतर च बड़े सुधार कीते न। जेह्ड़े बंधनें च असें अंतरिक्ष दे खेतर गी बन्नियै रक्खे दा हा, उसी असें खोह्ल्ली दित्ता ऐ। अज्ज सैकड़ां बद्धे स्टार्टअप्स अंतरिक्ष दे खेतर च आवा करदे न। वाइब्रेंट बनदा जा करदा ऐ साढ़ा अंतरिक्ष दा खेतर। भारत गी इक ताकतवर मुल्ख बनाने दा इक म्हत्तवपूर्ण अंग ऐ ते अस इसगी दूरै दी सोच दे कन्नै मजबूती देआ करने आं। अज्ज प्राइवेट सैटेलाइट, प्राइवेट राकेट लांच होआ करदे न। एह् गर्व दी गल्ल ऐ। अज्ज में आखी सकनां, जिसलै नीति स्हेई होंदी ऐ, नीयत स्हेई होंदी ऐ ते पूरे समर्पण दे कन्नै राष्ट्र दा कल्याण इ'यै मंत्र होंदा ऐ, तां पक्के नतीजे अस हासल करियै रौह्ने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मुल्खै च नमें मौके बनन, तां में आखी सकनां, द'ऊं चीजां होर होइयां जि'नें विकास गी इक रफ्तार दित्ती ऐ, विकास गी इक नमां उछाल दित्ता ऐ। पैह्ला ऐ आधुनिक ढांचे दा निर्माण। असें ढांचागत विकास गी आधुनिक बनाने दी दिशा च बड़ी बड्डी गैईं पुट्टियां न। ते दूई बक्खी, आम मनुक्खै दे जीवनै च जेह्ड़ियां रुकावटां न, जीन जीने दे तौर तरीकें गी सखल्ला बनाने दा जेह्ड़ा साढ़ा सुखना ऐ, उस पर बी असें उन्ना गै बल दित्ता ऐ। पिछले द्हाके च ऐतिहासिक ढांचे दा विकास होआ ऐ। रेल होऐ, सिड़क होऐ, ब्हाई अड्डे होन, बंदरगाहां होन, संचार संपर्क होऐ, ग्रां-ग्रां च नमें स्कूल बनाने दी गल्ल होऐ, जंगलें च स्कूल बनाने दी गल्ल होऐ, दूर-दरेडे इलाकें च अस्पताल बनाने दी गल्ल होऐ, आरोग्य मंदर बनाने दी गल्ल होऐ, मैडिकल कालजें दा कम्म होऐ, आयुष्मान आरोग्य मंदर दे निर्माण दी गल्ल होऐ, 60,000 शा मते अमृत सरोवर बने होन, 2 लक्ख पंचैतें तगर ऑप्टिकल फाइबर नेटवर्क पुज्जा होऐ, नैह्रें दा इक बड़ा बड्डा जाल बछाया जा करदा होऐ, 4 करोड़ पक्के घर बनाइयै गरीबें गी इक नमां आसरमा मिलना होऐ, 3 करोड़ नमें घर बनाने दे संकल्प दे कन्नै अग्गै बधने दी साढ़ी कोशश होऐ, साढ़ा पूर्वी भारत, नार्थ ईस्ट ओह्दा इलाका अज्ज ढांचागत विकास लेई जानेआ जान लगी पेदा ऐ ते असें एह् जेह्ड़ा कायाकल्प कीता ऐ, ओह्दा सभनें शा बड्डा लाह् समाज दे ओकड़े वर्गें तगर असें पुजाया ऐ, जेह्ड़ी ग्रामीण सिड़कां उत्थै बनियां न, जिंदी बक्खी कोई दिक्खना नेईं हा चांह्दा, जेह्ड़े जिलें गी नेईं दिखदे, जेह्ड़े ग्राएं गी नेईं दिखदे, दलित होन, पीड़ित होन, शोशित होन, वंचित होन, पिछड़े दे होन, आदिवासी होन, जंगलें च रौह्ने आह्ले होन, दूर-दरेडे प्हाड़ें च रौह्ने आह्ले होन, बन्ने आह्ले इलाकें च रौह्ने आह्ले होन, असें उं'दी जरूरतें गी पूरा कीता ऐ। साढ़े मछेरे भ्राएं-भैनें दियें जरूरतें गी पूरा करना, साढ़े पशु पालकें दे जीवन गी बदलना, इक चाल्ली कन्नै चबक्खे विकास दी कोशश साढ़ी नीतियें च रेहा, साढ़ी नीयत च रेहा ऐ, साढ़े सुधार च रेहा ऐ, साढ़े कार्यक्रमें च रेहा ऐ, साढ़ी कार्यशैली च रेहा ऐ। ते इ'नें सभनें दा सभनें शा बड्डा लाह् मेरे युवाएं गी होंदा ऐ। उ'नेंगी नमें-नमें मौके मिलदे न, नमें-नमें खेतर च कदम रक्खने दियां उं'दे लेई संभावनां बनी जंदियां न। ते उ'ऐ ते सभनें शा मता रोजगार देआ करदा ऐ ते सभनें शा मता रोजगार हासल करने दा मौका इ'नें समें च उ'नेंगी मिलेआ ऐ। साढ़े जेह्ड़े दरम्याने दर्जे दे परोआर न, दरम्याने दर्जे दे परोआरें गी मेआरी जीवन, ओह्दी स्वाभाविक मेद रौंह्दी ऐ। ओह् देसै लेई मता किश दिंदा ऐ, तां मुल्खै दी बी जिम्मेदारी ऐ जे जीवन दे मेआर लेई ओह्दियां जेह्ड़ियां मेदां न, सरकार दी कठिनाइयें थमां मुक्ति दियां ओह्दियां जेह्ड़ियां मेदां न, उ'नेंगी पूरा करने लेई अस लगातार जतन करने आं। ते में ते सुखना दिक्खेआ ऐ जे 2047 जिसलै विकसित भारत दा सुखना होग, तां ओह्दी इक इकाई इब्बी होग जे आम मनुक्खै दे जीवन च सरकार दी दखलअंदाजी घट्ट होऐ। जित्थै सरकार दी लोड़ होऐ, उत्थै कमी नेईं होऐ, ते जित्थै सरकार दे चिरै कारण प्रभाव बी निं होऐ, इस चाल्ली दी व्यवस्था लेई अस वचनें बज्झे दे आं। मेरे प्यारे देशवासियो, अस निक्की-निक्की जरूरतें बक्खी बी ध्यान दिन्ने आं, अस निक्की-निक्की लोड़ें बक्खी बी ध्यान दिन्ने आं ते उसगी लेइयै अस चलने आं। भामें साढ़े गरीब दे घरा दा चु'ल्ला बलदा रेहा, गरीब दी माता गी कदें अत्थरू पीयै सौना नेईं पवै ते एह्दे लेई मुफ्त इलाज दी योजना साढ़ी चलै करदी ऐ। बिजली, पानी, गैस हून सैचुरेशन दे मूड पर ऐ ते जिसलै अस सैचुरेशन दी गल्ल करने आं तां ओह् तां 100% होंदा ऐ। जिसलै सैचुरेशन होंदा ऐ तां उसगी जातिवाद दा रंग नेईं लगदा ऐ। जिसलै सैचुरेशन होंदा ऐ तां उसगी जातिवाद दा रंग नेईं लगदा ऐ। जिसलै सैचुरेशन होंदा ऐ तां उसगी पंथ दा रंग नेईं लगदा ऐ। जिसलै सैचुरेशन दा मंत्र होंदा ऐ तां सच्चे मायने च सबका साथ, सबका विकास दा मंत्र साकार होंदा ऐ। लोकें दे जीवन च सरकार दा दखल घट्ट होऐ, उस दिशा च असें ज्हारां मंजूरियें लेई सरकार आम मनुक्ख पर बोझ पांदी ही। उ'नें सभनें औपचारिकताएं, मंजूरियें गी दूर कीता ऐ। असें देशवासियें लेई 1500 शा मते कनूनें गी खत्म करी दित्ता तां जे कनूनें दे जंजाल च देशवासियें गी नेईं फसना पवै। असें निक्की-निक्की गलतियें करी ऐसे कनून बने हे जे उ'नेंगी जेलै च डक्की दित्ता जा। असें ओकड़े निक्के-निक्के कारणें करी जेल जाने दी जेह्ड़ी परंपरा ही, ओकड़े सभनें कनूनें गी नश्ट करी दित्ता ते जेल भेजने दे प्रावधान गी व्यवस्थाएं थमां बाह्र करी दित्ता ऐ। अज्ज अस जेह्ड़ी अजादी दी विरासत दे गर्व दी गल्ल जेह्ड़ी करने आं, सदियें थमां साढ़े कोल जेह्ड़े आपराधिक कनून हे, अज्ज असें उ'नेंगी नमें आपराधिक कनून, जिसगी असें न्याय संहिता दे रूप च ते जेह्ड़े मूल च सजा नेईं, नागरिक गी न्याऽ, इस भावना गी असें प्रबल बनाया ऐ। जीन जीने दे तौर तरीकें गी सखल्ला बनाने लेई देशव्यापी मिशन पर कम्म करा करने आं। हर स्तर पर में सरकार दे प्रतिनिधियें दा आह्वान करना। में जनप्रतिनिधि, ओह् कुसै बी दल दे की निं होन, कुसै बी राज्य दे की निं होन, उ'नेंगी गुजारिश करना जे असें इक मिशन मोड च जीन जीने दे तौर तरीके गी सखल्ला बनाने गितै गैईं पुट्टनियां लोड़चदियां न। में साढ़े युवाएं गी, पेशेवरें गी में आखना चाह्न्नां जे तुस अपनी थाह्रै पर जित्थै तुसेंगी निक्की-निक्की दिक्कतां होंदियां न, तुस ओह्दे हल गी लेइयै सरकार गी चिट्ठी लिखदे र'वो। सरकार गी दस्सो जे बिना वजह दी मुश्कल ऐ, उसगी दूर करने कन्नै कोई नुकसान नेईं ऐ। में पक्का मन्नना जे अज्ज सरकारां संवेदनशील न। हर सरकार, मुकामी स्वराज दी संस्था होग, भामें राज्य सरकार होऐ जां केंद्र दी सरकार होऐ, उसगी तवज्जो देग। शासन च सुधार, एह् असेंगी विकसित भारत ऐ 2047 दे सुखने लेई असें उसगी जोर लाइयै अग्गें बधाना होग, तां जे आम मनुक्खै दे जीवन च आराम गै आराम पैदा होऐ, रुकावटां खत्म होंदियां चली जान, नागरिकें दे आत्म सम्मान, नागरिकें दे जीवन च सम्मान मिलै। दस्तयाबी दे सरबंधै च कदें कुसै गी एह् आखने दी नौबत नेईं आवै जे एह् मेरा हक्क हा, मिगी मिलेआ नेईं। उसगी तुप्पना नेईं पवै। सरकार दे शासन च दस्तयाबी दी प्रणाली गी होर मजबूती चाहिदी ऐ। तुस दिक्खो, मुल्खै च जिसलै अस सुधारें दी गल्ल करने आं, अज्ज मुल्खै च करीब-करीब 3 लक्ख संस्था कम्म करा करदियां न। भामें पंचैत होऐ, नगर पंचैत होऐ, नगर पालिका होऐ, महानगर पालिका होऐ, यूटी होऐ, राज्य होऐ, जिले होन, निक्की-मुट्टी 3 लक्ख करीब-करीब इकाइयां न। जेकर एह् साढ़ी 3 लक्ख इकाइयें गी में अज्ज आह्वान करना, जेकर तुस ब'रे च अपने स्तर पर जेह्ड़ी चीजै दी लोड़ ऐ आम मनुक्ख लेई, ओह् सुधार करो। मता नेईं आखा करना मेरे साथियो, इक पंचैत होऐ, राज्य सरकार होऐ, कोई विभाग होऐ, छड़ा इक ब'रे च द'ऊं सुधार ते उसगी जमीन पर उतारो। तुस दिक्खो, हर दिखदे गै दिखदे साल भरै च करीब 25-30 लक्ख सुधार अस करी सकने आं। जिसलै 25-30 लक्ख सुधार होई जान, तां आम मनुक्खै दा विश्वास किन्ना बधी जाग? ओह्दी ताकत राष्ट्र गी नमीं उचाई पर लेई जाने च किन्नी कम्म औग? ते इस करियै अस अपने स्तर उप्पर होंदी ऐ, चलदी ऐ थमां मुक्ति पाइयै बदलावें लेई अग्गें औचै। हिम्मत कन्नै अग्गें ते आम मनुक्ख दियां जरूरतां ते निक्की-निक्की जरूरतां होंदियां न। पंचैत स्तर पर बी ओह् मुसीबतां झल्ला करदा ऐ। ओकड़ी मुसीबतें थमां मुक्ति दोआचै तां मिगी पक्का विश्वास ऐ अस सुखने गी पार करी सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज देश आकांक्षाएं कन्नै भरोचे दा ऐ। साढ़े देसै दा नौजवान नमीं सिद्धियें गी पाना चांह्दा ऐ, नमें-नमें शिखरें उप्पर पैर रक्खना चांह्दा ऐ। इसलेई साढ़ी कोशश ऐ हर सैक्टर च कम्में गी गति प्रदान करने दी ते इसदे द्वारा हर सैक्टर च नमें अवसर पैदा कीते जान। दूआ, एह् बदलोंदी व्यवस्थाएं आस्तै जेह्ड़ा सपोर्टिव इंफ्रास्ट्रक्चर लोड़चदा ऐ, उस इंफ्रास्ट्रक्चर च तब्दीली ते मजबूती देने आस्तै कम्म करचै। त्रीया, नागरिकें दी मूलभूत सुविधाएं गी प्राथमिकता ते जोर देने दी। इ'नें त्रौनें भारत च इक महत्वाकांक्षी समाज दा निर्माण कीते दा ऐ। उसदे फलस्वरूप अज्ज समाज आत्मविश्वास कन्नै भरोचे दा ऐ। साढ़े देशवासियें दियां आकांक्षां, उं'दी एस्पिरेशंस, साढ़े नौजवानें दी ऊर्जा, देसै दे समर्थ कन्नै जोड़ियै अग्गें लेइयै जाने दी लालसा लेइयै चला दे आं। मिगी यकीन ऐ जे रुजगार ते स्वरुजगार नमें रिकार्ड दे अवसर उप्पर असें कम्म कीते दा ऐ। हर इंसान दी आमदन दुगनी करने च अस सफल होए आं। ग्लोबल ग्रोथ च भारत दा योगदान बधेआ ऐ। भारत दा निर्यात लगातार बधा दा ऐ। विदेशी मुद्रा दा भंडार लगातार बधा दा ऐ। पैह्ले शा दुगनी पुज्जी गेई ऐ। ग्लोबल संस्थानें दा भारत दे प्रति भरोसा बधे दा ऐ। मिगी यकीन ऐ, भारत दी दिशा स्हेई ऐ, भारत दी गति तेज ऐ ते भारत दे सुखने च समर्थ ऐ। पर इ'नें सभनें दे कन्नै संवेदनशीलता दा रस्ता साढ़ी ऊर्जा च इक नमीं चेतना भरदा ऐ। मनोभाव साढ़े कम्मै दी शैली ऐ। समभाव ते ममभाव बी चाहिदा, उसी लेइयै अस चला दे आं। साथियो, में जिसलै कोरोना काल गी चेता करदा आं, कोरोना दी वैश्विक महामारी दे बिच सारें शा तेजी कन्नै इकानमी गी बेहतर बनाने आह्ला जेह्ड़ा देश ऐ, ओह् देश भारत ऐ। उसलै लगदा ऐ साढ़ी दिशा स्हेई ऐ। जिसलै जात-पात, मत-पंथ शा उप्पर निकलियै हर घर तिरंगा लहराया जंदा ऐ, उसलै लगदा ऐ देश दी दिशा स्हेई ऐ। अज्ज पूरा देश तिरंगा ऐ, ना कोई जात ऐ, ना कोई पात ऐ, ना कोई ऊंच-नीच ऐ, सारे भारती न। इ'यै साढ़ी दिशा दी ताकत ऐ। जिसलै अस 25 करोड़ लोकें गी गरीबी शा बाह्र कड्ढने आं, उसलै साढ़ा विश्वास पक्का होई जंदा ऐ, असें गति गी बरोबर मेंटेन कीते दा ऐ ते सुखने गी साकार करना हून दूर नेईं ऐ। जिसलै 100 शा ज्यादा जिले अपने-अपने राज्य दे शैल जिलें दी स्पर्धा करदे न, बराबरी करन लगे न, तां असेंगी लगदा ऐ कि साढ़ी दिशा ते गति दमैं समर्थवान न। जिसलै अपने उ'नें आदिवासी साथियें गी मदद मिलदी ऐ, पीएम जनमन दे द्वारा उं'दे कोल ओह् जेह्ड़ियां योजनां पुज्जी दियां न, आबादी बड़ी घट्ट ते छुटपुट रौंह्दे न, असें उ'नेंगी तुप्पेआ, उं'दी फिकर कीती, उसलै लगदा ऐ संवेदनशीलता कन्नै कम्म कीता जंदा ऐ तां उसलै संतुष्टि किन्नी मिलदी ऐ। वर्किंग वुमेन आस्तै पेड मैटरनिटी लीव 12 हफ्ते शा बधाइयै 26 हफ्ते कीती ऐ। एह् सिर्फ नारी दा सम्मान गै नेईं, नारी दे प्रति संवेदनशीलता ते उसदी गोद च जेह्ड़ा बच्चा पला दा ऐ, उसी उत्तम नागरिक बनाने आस्तै मां दी जेह्ड़ी जरूरत ऐ, उस रस्ते च सरकार रुकावट नेईं बनै। इस संवेदनशील भावना कन्नै ओह् फैसला असें कीता। जिसलै मेरे दिव्यांग भैन-भ्राऽ दी भारती साइन लैंग्वेज जां सुगम्य भारत अभियान होऐ, उ'नेंगी लगदा ऐ हून साढ़ी बी डिग्निटी ऐ। मेरे प्रति देशै दा नागरिक समभाव कन्नै दिखदा ऐ। पैरा ओलंपिक्स च साढ़े देशै दे खिडारी ताकत दस्सन लगे न। उसलै लगदा ऐ जे एह् जेह्ड़ा साढ़ा समभाव ऐ, ममभाव ऐ, एह् जेह्ड़ा साढ़ा सारें दा ममभाव ऐ, उसदी ताकत नजर औंदी ऐ। साढ़े ट्रांसजेंडर समाज दे प्रति अस जिस संवेदना कन्नै निर्णय बनाने आं, अस नमें-नमें कनून बना दे आं, अस उ'नेंगी सम्मान दी जिंदगी देने दी कोशश करा करने आं, उसलै बदलाव दी साढ़ी दिशा स्हेई लभदी ऐ। सेवा भाव कन्नै त्रिविध रस्ते पर चलियै कीते गेदे इ'नें कम्में दा सिद्धा-सिद्धा लाह् उं'दे परिणामें दे रूप च नजर आवा करदा ऐ। 60 साल बाद लगातार त्री बारी तुसें असेंगी देश सेवा दा मौका दित्ता ऐ। मेरे 140 करोड़ देशवासियो, तुसें जेह्ड़ा आशीर्वाद दित्ता ऐ, उ'नें आशीर्वादें च मेरे आस्तै इक्कै सनेहा ऐ, जन-जन दी सेवा, हर परोआर दी सेवा, हर खेतर दी सेवा ते सेवा भाव कन्नै समाज दी शक्ति गी कन्नै लेइयै विकास दी नमीं उंचाइयें उप्पर पजाना। 2047 विकसित भारत दे सुखने गी लेइयै चलना। उस इक संदेश गी लेइयै में अज्ज लाल किले थमां असेंगी आशीर्वाद देने आस्तै में कोटि-कोटि देशवासियें दा सिर झुकाइयै आभार व्यक्त करना। में उं'दे प्रति नतमस्तक आं ते उ'नेंगी यकीन दोआन्ना जे अस नमीं उंचाइयें आस्तै इक नमें जोश कन्नै अग्गें बधगे। अस सिर्फ जेह्ड़ा किश होई गेदा ऐ, ओह्दे च संतोष मन्नियै बौह्ने आह्ले नेईं आं। ओह् साढ़े संस्कारें च नेईं ऐ। अस किश होर करने आस्तै, होर अग्गें बधने आस्तै, किश होर नमीं उंचाइयें गी पार करने आस्तै अस अग्गें बधना चाह्न्ने आं। विकास, समृद्धि, सुखने गी साकार करने आस्तै, संकल्पें आस्तै जीवन व्यतीत करना अस सुभाऽ बनाना चाह्न्ने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज नमीं शिक्षा नीति गी लेइयै बड़े सारे राज्यें इनिशिएटिव लैते न ते उसदे कारण अज्ज 21वीं सदी दे अनुरूप साढ़ी शिक्षा प्रणाली गी अस जेह्ड़ी ताकत देना चाह्न्ने आं, विकसित भारत दे सुखने आस्तै जेह्ड़ा मनुक्खी समूह त्यार करना चाह्न्ने आं, नमीं शिक्षा नीति बड़ी बड्डी भूमिका नभाऽ करदी ऐ। में निं चांह्दा कि मेरे देश दे नौजवान गी हून विदेशें च पढ़ने आस्तै मजबूर होना पवै। मध्यम वर्गी परोआरें दे लक्खां करोड़ां रपेऽ बच्चें गी विदेश पढ़ने आस्तै भेजने च खर्च होंदे न। अस इत्थै ऐसी शिक्षा व्यवस्था गी विकसित करना चाह्न्ने आं कि मेरे देशै दे नौजवानें गी विदेश नेईं जाना पवै, मेरे मध्यम वर्गी परोआरें गी लक्खां करोड़ां रपेऽ खर्च नेईं करने पौन। इन्ना गै नेईं, किश ऐसे संस्थानें दा निर्माण होऐ ताकि विदेशें चा बच्चे भारत औन। बिहार दा साढ़ा बड़ा गौरवशाली इतिहास रेहा ऐ। असें नालंदा विश्वविद्यालय दा परतियै निर्माण कीता ऐ। इक बारी परतियै नालंदा विश्वविद्यालय ने कम्म करना शुरू करी ओड़े दा ऐ। पर असेंगी शिक्षा दे खेतर च परतियै सदियें परानी नालंदा स्पिरिट गी जगाना होग। उस नालंदा स्पिरिट गी जीना होग। उस नालंदा स्पिरिट गी लेइयै बड़े विश्वास कन्नै विश्व दी ज्ञान परंपरा गी नमीं चेतना देने दा कम्म करना होग। मिगी पूरा यकीन ऐ कि नमीं शिक्षा नीति ने मातृभाशा उप्पर जोर दित्ते दा ऐ। में राज्य सरकारें गी गलाना चाह्न्नां, में देश दी सारे संस्थानें गी बोलगा कि भाशा दे कारण देशै दे टैलेंट गी रुकावट नेईं होनी चाहिदी, भाशा अवरुद्ध नेईं होनी चाहिदी। मातृभाशा दा समर्थ साढ़े देश दे निक्के-निक्के गरीब शा गरीब मां दे पुत्तर गी बी सुखने पूरे करने दा समर्थ दिंदा ऐ। इसलेई असेंगी अपनी मातृभाशा च पढ़ाई, जिंदगी च मातृभाशा दा थाह्र, परोआर च मातृभाशा दे थाह्र पर जोर देना चाहिदा। मेरे प्यारे देशवासियो, जिस चाल्ली दुनिया च अज्ज बदलाव दिक्खेआ जा करदा ऐ, स्किल दा म्हत्तव बी बधी गेदा ऐ ते अस स्किल गी इक नमीं ताकत देना चाह्न्ने आं। अस इंडस्ट्री 4.0 गी ध्याना च रखदे होई स्किल डेवलपमेंट चाह्न्ने आं। अस जीवन दे हर खेतर च क्षमता निर्माण लेई कौशल विकास चाह्न्ने आं, इत्थूं तकर जे खेतीबाड़ी दे खेतर च बी। अस अपने साफ-सफाई दे खेतर बी नमें हुनर विकास उप्पर जोर देना चाह्न्ने आं। ते इस बारी अस स्किल इंडिया प्रोग्राम गी बड़े गै व्यापक तरीके कन्नै लेइयै आए आं। इस बजट च असें इंटर्नशिप उप्पर बी जोर दित्ता ऐ, तां जे साढ़े युवाएं गी एक्सपीरियंस हासल होऐ, उं'दी कैपेसिटी बिल्ड होऐ ते उं'दी ताकत बजार च दिक्खी जा। इस चाल्ली में स्किल्ड नौजवान त्यार करना चाह्न्नां। दोस्तो, अज्ज दुनिया दे हालात गी दिखदे होई में साफ तौर पर दिक्खा करना जे भारत दी स्किल्ड मैन पावर, साढ़े स्किलफुल युवाएं गी वैश्विक नौकरी बजार च अपनी छाप छोड़नी चाहिदी ऐ। अस उस सुखने गी कन्नै लेइयै अग्गें बधा करने आं। साथियो, दुनिया जिस तेज गति कन्नै बदलदी जा करदी ऐ, ओह्दे कन्नै गै जीवन दे हर खेतर च विज्ञान ते तकनीक दा म्हत्तव बधदा जा करदा ऐ। असेंगी विज्ञान उप्पर मता जोर देने दी लोड़ ऐ। में दिक्खेआ जे चंद्रयान दी सफलता दे बाद साढ़े स्कूलें ते कालजें च विज्ञान ते तकनीक दे प्रति रुचि दा इक नमां म्हौल पैदा होआ ऐ। इस मानसिकता गी नर्चर करने आस्तै साढ़े शैक्षणिक संस्थानें गी अग्गें औना पौग। भारत सरकार ने बी शोध लेई सपोर्ट बधाए दा ऐ। असें नेशनल रिसर्च फाउंडेशन बनाइयै इसगी कनूनी दायरे च आह्नियै इक स्थायी प्रणाली त्यार कीती ऐ, तां जे शोध गी लगातार बढ़ावा मिलै ते एह् रिसर्च फाउंडेशन उस कम्म गी करै। एह् बी बड़े गर्व दी गल्ल ऐ जे बजट च रिसर्च ते इनोवेशन लेई 1 लक्ख करोड़ रपेऽ दा प्रावधान कीता गेदा ऐ, तां जे अस उ'नें विचारें गी लागू करी सकचै जेह्ड़े साढ़े नौजवानें कोल न। साथियो, अज्ज बी साढ़े देशै च मैडिकल एजुकेशन आस्तै बच्चे बाह्र जा करदे न। एह् मते सारे मध्यम वर्गी परोआरें दे न। इं'दे लक्खां करोड़ां रपेऽ खर्च होंदे न। पिछले 10 सालें च असें मैडिकल सीटें दी गिनतरी लगभग 1 लक्ख करी दित्ती दी ऐ। हर ब'रै तकरीबन 25,000 नौजवान मैडिकल एजुकेशन आस्तै विदेश जंदे न ते ऐसे मुल्खें च जाना पौंदा ऐ। कदें-कदें में एह् सुनियै हैरान होई जन्नां ते इस करी असें फैसला कीता ऐ जे अगले 5 सालें च मैडिकल लाइन च 75,000 नमीं सीटें दा निर्माण कीता जाग। मेरे प्यारे देशवासियो, विकसित भारत 2047 स्वस्थ भारत बी होना चाहिदा। ते जिसलै स्वस्थ भारत होऐ तां अज्ज जेह्ड़े बच्चे न उं'दे पोशन उप्पर अज्जै शा गै ध्यान देने दी लोड़ ऐ। इसलेई विकसित भारत दी पैह्ली पीढ़ी ऐ, उं'दे पासै चेचा ध्यान देइयै पोशन दी मुहिम शुरू कीती दी ऐ। असें राश्ट्री पोशन मिशन शुरू कीते दा ऐ। असें पोशन गी प्राथमिकता दित्ती दी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़ी खेतीबाड़ी प्रणाली गी ट्रांसफार्म करना बड़ा जरूरी ऐ। एह् समें दी मंग ऐ। अस सदियें शा जिस परंपरा च दबोए दे आं, जकड़े दे आं, उस शा मुक्ति हासल करनी होग। ते इसलेई अस अपने करसानें गी बी मदद देआ करने आं। अस इसगी बदलने दी दिशा च लगातार कम्म करा करने आं। अज्ज करसानें गी आसान लोन देइयै तकनीकी मदद बी देआ करने आं। करसान जेह्ड़ा किश पैदा करदा ऐ, त्यार करा करदा ऐ, ओह्दे च वैल्यू एडिशन आस्तै कम्म करा करने आं। ओह्दे आस्तै मार्केटिंग दा पूरा इंतजाम करा करने आं ते जे उसी एंड टू एंड हर थाह्रै पर हैंड होल्डिंग दा इंतजाम होऐ, अस उस दिशा च कम्म करा करने आं। अज्ज जिसलै सारी दुनिया धरती माता दे प्रति चिंतित ऐ, जिस चाल्ली खाद दे कारण साढ़ी धरती माता दी सेह्त दिन-ब-दिन बिगड़दी जा करदी ऐ ते साढ़ी धरती माता दी उत्पादन क्षमता खत्म होंदी जा करदी ऐ, घट्ट होंदी जा करदी ऐ, ते एह् इस समें में मेरे देशै दे लक्खां करसानें दा आभार व्यक्त करना चाह्न्नां, जिनें कुदरती खेतीबाड़ी दा रस्ता चुनेआ ऐ ते साढ़ी धरती माता दी सेवा दी जिम्मेदारी बी चुक्की ऐ। में इस बारी बजट च बी असें कुदरती खेतीबाड़ी गी गति देने लेई बड्डी योजनाएं कन्नै बड़ा बड्डा प्रावधान कीते दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज में दुनिया दी हालत दिक्खना। सारी दुनिया होलिस्टिक हैल्थ केयर पासै फिरा दी ऐ ते ऑर्गेनिक फूड उं'दी पैह्ली पसंद बनी गेदा ऐ। जेकर अज्ज दुनिया आस्तै ऑर्गेनिक फूड दा जेकर फूड बास्केट बनी सकदा ऐ, तां ओह् मेरा देश दा किसान बनी सकदा ऐ, मेरा देश बनी सकदा ऐ। ते इसलेई अस औने आह्ले दिनें च उस सुखने कन्नै अग्गें बधना चाह्न्ने आं, तां जे ऑर्गेनिक फूड दी दुनिया दी मंग होऐ ते साढ़ा मुल्ख ऑर्गेनिक फूड दी बास्केट कुस चाल्ली बनै। करसानें दी जिंदगी सखल्ली बनै, ग्राएं च टॉप क्लास इंटरनेट कनेक्टिविटी मिलै, करसानें गी स्वास्थ सुविधा होनी चाहिदी, करसानें दे बच्चें गी पढ़ने लेई स्मार्ट स्कूल उपलब्ध होन, करसानें दे बच्चें गी रोजगार उपलब्ध होन। पूरे परिवार गी अज्ज खेतीबाड़ी दे निक्के-निक्के हिस्सें पर जीना बड़ा मुश्कल होआ दा ऐ। उसलै उं'दे नौजवानें गी ओह् हुनर उपलब्ध करोआने दा व्यापक प्रसार करा करने आं, तां जे ओह् नमां रोजगार हासल करी सकन ते आमदनी दे नमें स्रोत बनी सकन। पिछले ब'रे च असें विमेन लैड डेवलपमेंट मॉडल उप्पर कम्म कीता ऐ। इनोवेशन होऐ, एम्प्लॉयमेंट होऐ, इंटर्नशिप होऐ, महिलां हर खेतर च तरक्की करा करदियां न। महिलाएं दी सिर्फ भागीदारी बधा दी ऐ, ऐसा नेईं ऐ, महिलां नेतृत्व करा करदियां न। अज्ज मते सारे खेतरें च, अज्ज साढ़े रक्षा खेतर च, चाहे ओह् साढ़ी वायु सेना होऐ, साढ़ी सेना होऐ, साढ़ी नौसेना होऐ, साढ़ा अंतरिक्ष खेतर होऐ, अज्ज अस देश आस्तै अपनी महिलाएं दी ताकत दिक्खी सकने आं। पर दूई बक्खी चिंता दियां किश गल्लां बी हैन। ते अज्ज में इक बारी फ्ही लाल किले थमां अपने दर्द गी प्रकट करना चाह्न्नां। इक समाज दे तौर पर असेंगी अपनी मां-भैनें ते धियें पर कीते जा करदे अत्याचारें उप्पर, देशै दे गुस्से उप्पर गंभीरता कन्नै सोचना पौग। आम लोकें च गुस्सा ऐ। में इस गुस्से गी मसूस करा ना। देश, समाज, साढ़ी राज्य सरकारें गी इस गल्लै गी गंभीरता कन्नै लैना पौग। महिलाएं दे खलाफ होने आह्ले अपराधें दी जल्द थमां जल्द जांच कीती जानी चाहिदी। राक्षसी कम्म करने आह्लें गी जल्द शा जल्द सख्त सजा दित्ती जानी चाहिदी ऐ, समाज च भरोसा पैदा करने आस्तै। में एह् बी आखना चाह्ङ जे जदूं महिलाएं कन्नै बलात्कार ते अत्याचार दियां घटनां होंदियां न, तां इस पर मती चर्चा होंदी ऐ, इसदा बड़ा प्रचार होंदा ऐ ते मीडिया च बी इसदा कवरेज होंदा ऐ। पर जिसलै इ'नें राक्षसी मानसिकता आह्ले इंसान गी सजा मिलदी ऐ, तां खबरें च कुतै नजर नेईं औंदे। इक कंढे पर पेदी रौंह्दी ऐ। हून समें दी मंग ऐ कि जिसी सजा होंदी ऐ, उसदी चर्चा व्यापक होऐ, ताकि ऐसा पाप करने आह्लें गी बी डर पैदा होऐ। एह् पाप करने पर फांसी पर लटकना पौंदा ऐ, ते मिगी लगदा ऐ जे एह् डर पैदा करना बड़ा जरूरी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े देसै च इक नेही आदत, इक सुभाऽ बनी गेदा हा, जि'यां अपने देसै गी घट्ट समझना, देसै पर फख्र नेईं करना। इ'यै नेहियां गल्लां पता नेईं कुद्धरा साढ़े जैह्न च आई गेदियां हियां। कुतै लेट पुज्जने पर शर्म कन्नै इंडियन साइन आखी ओड़ना। देसै गी इ'नें चीजें चा बाह्र कड्ढने च असें कामयाबी हासल कीती ऐ। कुसै जमाने च गलांदे हे जी, खडौने बी बाह्रा दा औंदे न। असें ओह् दिन बी दिक्खे दे न। ते अज्ज में गर्व कन्नै आखी सकनां जे मेरे मुल्खै च बने दे खडौने पूरी दुनिया दे बजारें च पूरी शान कन्नै पुज्जा दे न। साढ़े खलौने अज्ज एक्सपोर्ट होना शुरू होई गेदे न। कोई जमाना हा, अस मोबाइल फोन इंपोर्ट करदे हे। अज्ज साढ़े देसा च मोबाइल फोन बना करदे न। अस हून दुनिया गी मोबाइल फोन एक्सपोर्ट करा करने आं। एह् ऐ साढ़े भारत दी ताकत। साथियो, भविक्ख दे कन्नै सैमीकंडक्टर जुड़े दा ऐ, नमीं टैक्नालजी जुड़ी दी ऐ, एआई जुड़ी दी ऐ। असें सैमीकंडक्टर मिशन उप्पर कम्म करना शुरू करी ओड़ेआ ऐ। हर उपकरण च मेड इन इंडिया चिप की नेईं होऐ? की नेईं मेरे देसै दा नौजवान एह् सुखना दिक्खै? साढ़े कश टैलेंट ऐ। इस चाल्ली दी रिसर्च दे कम्म साढ़े हिंदुस्तान च होंदे न, तां फ्ही हुनै कोला प्रोडक्शन बी भारत च गै होग। सैमीकंडक्टर दा कम्म बी हिंदुस्तान च गै होग ते अस दुनिया गी एंड टू एंड सल्यूशन देने दी ताकत रक्खने आं। साथियो, इक जमाना असें दिक्खे दा ऐ, 2G ताईं किन्ना संघर्ष करदे हे। अज्ज हर उपकरण अस दिक्खने आं, अस बड़ी तौले अगड़े बधे दे आं। किस तेजी कन्नै 5G समूलचे देसै च पुज्जेआ। हिंदुस्तान दे करीब-करीब सभनें इलाकें च 5G पुज्जी गेआ ऐ। पूरी दुनिया कोला तेजी कन्नै 5G पुजाने च अस अगड़े रेह्। ते दोस्तो, में आखेआ जे अस रुकने आह्ले नेईं। 5G पर रुकी जाना असेंगी मंजूर नेईं। अस 6G पर हुनै कोला गै मिशन मोड च कम्म करा करने आं। ते मिगी यकीन ऐ जे अस इस खेतर च बी पूरी दुनिया च भारत दे झंडे झुलाई ओड़गे। मेरे प्यारे साथियो, डिफेंस सैक्टर दी गल्ल करचै तां साढ़ी आदत होई गेदी ही जे डिफेंस बजट जिन्ना मर्जी होऐ, कोई नेहा सोचदा जे डिफेंस बजट बधाया गेआ तां गेआ कुत्थै? डिफेंस बजट बाह्रले मुल्खें थमां खरीद च गै मुक्की जंदा हा। लेकिन हून अस दिला चाह्न्ने आं जे अस आत्मनिर्भर बनचै। में साढ़ी डिफेंस फोर्सेस दा दिला धन्नवाद करना जे उ'नें ध्याई लैता कि असें विदेशें थमां सम्यान नेईं लैना। देसै ताईं जीना कुसी आखदे न, एह् असें साढ़े सेना दे जुआनें दस्सी ओड़ेआ। ते इस्सै करी अस डिफेंस सैक्टर च बी आत्मनिर्भर बनदे जा करने आं। अज्ज डिफेंस मैन्युफैक्चरिंग च भारत दी पहचान बनी ऐ। ते अज्ज में खुशी कन्नै गलाई सकनां जे ओह् मुल्क जेह्ड़ा पैह्लें डिफेंस दी लौह्की शा लौह्की चीज बी बाह्रले मुल्खें थमां आंह्दा हा, अज्ज उ'ऐ देश दूए मुल्खें गी डिफेंस दा सम्यान एक्सपोर्ट करा करदा ऐ। डिफेंस हब मैन्युफैक्चरिंग दे खेतर च बल्लें-बल्लें भारत दा इक नांऽ बना करदा ऐ। डिफेंस मैन्युफैक्चरिंग गी अगड़ा बधाना लोड़चदा ऐ, की जे इस च रोजगार दे मौके बी पैदा होङन। अज्ज पीएलआई स्कीम गी बड़ी कामयाबी थ्होई ऐ। एफडीआई रिफार्म्स ने बी असेंगी ताकत दित्ती ऐ। एमएसएमईज गी बी बड़ी शक्ति मिली ऐ। साढ़े मैन्युफैक्चरिंग सैक्टर च इक नमीं व्यवस्था पैदा होई ऐ ते जिस कन्नै अस दुनिया दा मैन्युफैक्चरिंग हब बना'रने आं। जिस देसै कोल इन्नी नौजवान ताकत होऐ, जिस देसै च इन्नी समर्था ऐ, ते असेंगी मैन्युफैक्चरिंग दी दुनिया च बी इंडस्ट्री 4.0 च बड़ी ताकत कन्नै अगड़ा बधना लोड़चदा ऐ। ते इस ताईं स्किल डेवलपमेंट उप्पर बी असें जोर दित्ते दा ऐ। ते इस च बी असें नमें मॉडल तैऽ कीते न। असें जन भागीदारी गी अगड़ा बधाया ऐ तां जे जरूरत मताबक स्किल डेवलपमेंट कीती जाई सकै। मिगी पूरा यकीन ऐ, में लाल किले दी प्राचीर थमां बोला'रना जे ओह् दिन दूर नेईं जिसलै भारत इंडस्ट्रियल मैन्युफैक्चरिंग दा हब होग ते पूरी दुनिया भारत आह्ली बक्खी दिक्खग। अज्ज पूरी दुनिया दियां बड्डियां-बड्डियां कंपनियां भारत च निवेश करना चांह्दियां न। इस इलैक्शन दे बाद में दिक्खेआ ऐ, मेरे त्रिये कार्यकाल च जिन्ने बी लोक मी मिलने ताईं जतन करा'रदे न, ज्यादातर निवेशक लोक न। पूरी दुनिया दे निवेशक न। ओह् औना चांह्दे न, भारत च निवेश करना चांह्दे न। एह् इक बड़ा सुनैह्री मौका ऐ। में राज्य सरकारें कोला दरखास्त करना चाह्न्नां जे तुस निवेशक खिच्चने ताईं इक साफ नीति निर्धारित करो। गुड गवर्नेंस ते लॉ एंड आर्डर सिचुएशन दा उ'नेंगी भरोसा दोआओ। हर राज्य इक तंदरुस्त मकाबले च अगड़ा बधै। बक्ख-बक्ख राज्यें च निवेशकें गी खिच्चने ताईं मकाबला होना लोड़चदा ऐ, तां जे उं'दे राज्यें च निवेशकें दे औने करी मकामी नौजवानें गी रोजगार दे मौके मिलन। नीतियें गी बदलना इस समें दी मंग ऐ, तां जे ग्लोबल रिक्वायरमेंट दे मताबक नीतियां राज्यें गी बनानियां लोड़चदियां न। जमीन दी जरूरत ऐ ते राज्यें गी लैंड बैंक बनानी लोड़चदी ऐ। गुड गवर्नेंस, सिंगल प्वाइंट पर कम्म करने आस्तै राज्य जिन्ने चुस्त होङन, जिन्नी कोशश करङन, तां जेह्ड़े निवेशक आवा करदे न, ओह् वापस नेईं परतोङन। कल्ली केंद्री सरकार एह् कम्म नेईं करी सकदी। राज्य सरकारें दी शमूलियत बड़ी जरूरी ऐ, की जे जिस राज्य च कोई प्रोजेक्ट लग्गने आह्ला ऐ, उस प्रोजेक्ट गी लाने आह्लें गी उस राज्य कन्नै रोजमर्रा दा राबता पौंदा ऐ। इस्सै करियै में राज्य सरकारें अग्गें विनती करना कि जिसलै पूरी दुनिया भारत बक्खी खचोआ दी ऐ, भारत च निवेश करने दी इच्छेआ करा करदी ऐ, तां साढ़ा एह् फर्ज बनदा ऐ जे अस अपनियां परानियां आदतां छोड़ियै साफ नीति कन्नै अगड़े बधचै। में तुसें गी यकीन दुआन्ना जे नतीजे तुसें गी आपूं गै लभगन ते तुं'दा राज्य बी तरक्की दी गैं भरग। साथियो, एह् बड़ा जरूरी ऐ जे भारत दी पंछान अपनी बैस्ट क्वालिटी ताईं बनै। अज्ज दे समें गी दिखदे होई असेंगी डिजाइन दे खेतर च डिजाइन इन इंडिया पर जोर देने दी लोड़ ऐ। साढ़ी एह् कोशश होनी लोड़चदी ऐ जे इंडियन स्टैंडर्ड इंटरनेशनल स्टैंडर्ड बनै। इंडियन स्टैंडर्ड इंटरनेशनल स्टैंडर्ड बनङन तां साढ़ी हर चीज पर बड़ी आसानी कन्नै मोहर लग्गग। ते एह् गल्ल साढ़े प्रोडक्ट ते साढ़ी सर्विस दी क्वालिटी पर निर्भर करदी ऐ, साढ़ी अप्रोच दी क्वालिटी पर बी निर्भर करदी ऐ। इस करी क्वालिटी पर जोर देइयै असेंगी अगड़ा बधना लोड़चदा ऐ। साढ़े कश टैलेंट ऐ। डिजाइन दे खेतर च बी अस दुनिया गी बड़ा किश नमां देई सकने आं। डिजाइन इन इंडिया, इस आह्वान गी लेइयै असेंगी अगड़ा बधना ऐ। Design in India and design for the world, इस सुखने गी लेइयै असें अगड़ी गैं भरनी ऐ। में दिक्खा 'रना जे गेमिंग दी दुनिया बी बड़ी बड्डी मार्केट होई गेदी ऐ। इस खेतर च बी विदेशें थमां कमाई कीती जाई सकदी ऐ। साढ़े कोल बड़ी बड्डी विरासत ऐ। अस गेमिंग दी दुनिया च नमें टैलेंट गी लेइयै आई सकने आं। दुनिया दे हर बच्चे गी भारत च बनी दी गेमिंग आह्ले पासै खिच्चने दी अस ताकत रक्खने आं। मेरी दिली ख्वाहिश ऐ जे भारत दे बच्चे, नौजवान, भारत दे IT professionals, Bharat related AI related professionals gaming दी दुनिया च पैह्ला मुकाम हासल करन। खेढने च नेईं, गेमिंग दी दुनिया च साढ़े प्रोडक्ट सभनें मुल्खें च पुज्जने लोड़चदे न। पूरी दुनिया च साढ़े एनिमेटर्स कम्म करी सकदे न। एनिमेशन दी दुनिया च अस इक मुकाम हासल करी सकने आं ते आओ, इस खेतर च कम्म करचै। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज समूलचा विश्व डरे दा ऐ ग्लोबल वार्मिंग, क्लाइमेट चेंज कोला, ते इस उप्पर पूरी दुनिया च गल्लबात बी होआ करदी ऐ। भारत ने इस भेठा काफी कदम चुक्के न। असें दुनिया गी आश्वस्त कीता, स्हारा दित्ता, न सिर्फ गल्लें कन्नै बल्कि नतीजें कन्नै बी। भारत ने दुनिया गी आश्चर्यचकित कीता ऐ। ओह् अस गै हे जिनें सिंगल यूज प्लास्टिक पर बैन लाई ओड़ेआ। असें रीन्यूएबल एनर्जी दे खेतर च बाद्धा करियै इसगी इक नमीं ताकत दित्ती ऐ। औने आह्ले ब'रें च अस नैट जीरो फ्यूचर आह्ली बक्खी अगड़े बधा करने आं। मिगी याद ऐ, पेरिस अकॉर्ड च जिनें मुल्खें अपने लक्ष्य निर्धारित कीते हे, अज्ज में लाल किले दी प्राचीर थमां मेरे देशवासियें दी ताकत दुनिया गी दस्सना चाह्न्नां। जी20 दे मैंबर मुल्ख जो नेईं करी सके, ओह् मेरे देसै दे बसनीकें करी ओड़ेआ ऐ। मेरे देशवासियें करी दस्सेआ ऐ। भारत ने करी दस्सेआ ऐ। पेरिस अकॉर्ड दे दौरान जो टारगेट असें तैऽ कीते हे, जी20 दे मैंबर मुल्कें च उ'नेंगी समें शा पैह्लै पूरा करियै अगर कुसै ने दस्सेआ ऐ, ओह् इक्कले मेरे हिंदुस्तान, मेरे भारत ने दस्सेआ ऐ। इस्सै करी फखर कन्नै आखी सकने आं दोस्तो जे रीन्यूएबल एनर्जी दा लक्ष्य असें पूरा करी दस्सेआ ऐ। अस 2030 तोड़ी रीन्यूएबल एनर्जी 500 गीगावाट तोड़ी पजाने दे मकसद गी लेइयै चला करने आं। तुस आपूं सोची सकदे ओ जे एह् किन्ना बड्डा लक्ष्य ऐ। दुनिया दे लोक 500 गीगावाट लफ्ज सुनियै बड़े चबातै कन्नै मेरी भेठा दिखदे न। लेकिन अज्ज में पूरे विश्वास कन्नै आखा करना जे असें इस लक्ष्य गी बी पूरा करियै दस्सना ऐ। एह् मानव जाति दी बी सेवा करग, साढ़े भविक्ख दी बी सेवा करग ते साढ़ी औने आह्ली नस्लें दी बेहतरी दी बी गारंटी बनग। अस 2030 तोड़ी रेलवे च बी नैट जीरो एमिशन दा टारगेट लेइयै चला करने आं। साथियो, पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना मेरे देसै दे इक साधारण परिवार गी ताकत देने आह्ली योजना ऐ। इसदा फायदा खास करियै मिडिल क्लास गी मिलग, तां जे उसगी मुफ्त बिजली मिलग। इलैक्ट्रिकल गड्डियें दी डिमांड दिनो-दिन बधा करदी ऐ। पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना कन्नै गड्डी चार्ज करियै सफर दी बी आसानी आम इंसान गी मिलग। साथियो, में भारत गी ग्रीन हाइड्रोजन मिशन दे खेतर च ग्लोबल हब दे तौर पर दिक्खना चाह्न्नां। नीतियां बी तेजी कन्नै बना'रदियां न ते उं'दी अमलावरी बी तेजी कन्नै होआ करदी ऐ। एह् सारी कोशशां क्लाइमेट ते ग्लोबल वार्मिंग दी चिंता गी मद्देनजर रखदे होई होआ करदियां न। इस खेतर च ग्रीन जॉब्स दी बड़ी उम्मीद ऐ। औने आह्ले समें च इस खेतर च रोजगार ताईं सभनें शा पैह्लै साढ़े देसै दे नौजवान अगड़े होने लोड़चदे न। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज साढ़े कन्नै तिरंगे झंडे ख'ल्ल ओह् नौजवान बैठे दे न जिनें ओलंपिक दी दुनिया च भारत दा परचम लहराया ऐ। में अपने देशै दे सभनें खडारियें गी, एथलीटें गी, देशै दे 140 करोड़ देशवासियें पासेआ मुबारकबाद दिन्ना। अस नमें सुखने, नमें संकल्पें ते मती मेहनत गी लेइयै अगड़े बधगे, इस यकीना कन्नै में उ'नेंगी मुबारकबाद दिन्ना। औने आह्ले दिनें च पैरा ओलंपिक च शमूलियत आस्तै भारत थमां इक बड्डा जत्था पेरिस रवाना होने आह्ला ऐ। में उ'नें खडारियें गी, एथलीटें गी बी दिला मुबारकबाद दिन्ना। साथियो, भारत ने G20 organise कीता। हिंदुस्तान दे बक्ख-बक्ख शैह्रें च इसदा आयोजन होआ। 200 कोला मते इवेंट होए। पूरी दुनिया च G20 दा इन्ना बड्डा प्रोग्राम कदें निं होआ जो इस बारी भारत च होआ। एह् गल्ल साबत करदी ऐ जे भारत च बड्डे कोला बड्डा आयोजन करोआने दी समर्थ ऐ। दोस्तो, भारत दा सुखना ऐ जे 2036 दे ओलंपिक खेढ हिंदुस्तान दी धरती पर होने लोड़चदे न ते इस खेतर च कोशश बी जारी होई गेई ऐ। साथियो, समाज दे आखरी तबके गी बी अगड़ा बधाना साढ़ा सभनें दा फर्ज ऐ। जो समाज, छोटे करसान, आदिवासी औरतां, मजदूर पिच्छें रेही गेदे न, उ'नेंगी अगड़ा बधाने ताईं असें सभनें रली-मिलियै कोशश करनी ऐ। मेरा मन्नना ऐ जे असेंगी संवेदनशीलता कन्नै पिछड़ें गी अगड़ा बधाने च योगदान देने दी जरूरत ऐ। असेंगी पता ऐ, 1857 दे स्वतंत्रता संग्राम दे पैह्लै बी अंग्रेजें दे नक्कै च धूं देने आह्ला साढ़े देशै दा इक आदिवासी युवक हा। 20-22 साल दी उमरी च उसने अंग्रेजें दा जीन मुश्कल करी ओड़ेआ हा। अज्ज उसदी लोक भगवान बिरसा मुंडा दे रूप च पूजा करदे न। उं'दी 150वीं जयंती आवा करदी ऐ। एह् साढ़े सारें आस्तै प्रेरणा दा कारण बनै। समाज दा निक्के शा निक्का आदमी बी देश आस्तै जज्बात रखदा ऐ। ओह्दे आस्तै बड़ी बड्डी प्रेरणा भगवान बिरसा मुंडा शा बद्ध होर कु'न होई सकदा ऐ? आओ, भगवान बिरसा मुंडा दी 150वीं जयंती जिसलै अस मनाचै, संवेदनशीलता दा साढ़ा व्याप बधै, समाज दे प्रति साढ़ा मनोभाव बधै। अस समाज दे हर इक व्यक्ति गी, गरीबै गी, पिछड़े गी, दलितें गी, आदिवासियें गी, हर इक गी अस अपने कन्नै लेइयै चलचै। इस संकल्प गी लेइयै चलना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस संकल्प कन्नै बधा ते करने आं, पर बड़ा अग्गें बधा करने आं। लेकिन एह् बी सच्च ऐ कि किश लोक होंदे न जेह्ड़े तरक्की दिक्खी निं सकदे। किश लोक होंदे न जेह्ड़े भारत दा भला सोची निं सकदे। जिसलै तकर अपना भला नेईं होऐ, उ'नेंगी कुसै दा भला शैल निं लगदा। ऐसी विकृत मानसिकता कोला लोकें दी भलाई कदें निं होंदी। देसै गी ऐसे लोकें कोला बचना होग। ओह् निराशा च डुब्बे दे लोक न। ऐसी हुट्टी हारी निराशा च डुब्बे दे लोक, जिसलै उं'दी गोदा च विकृति पलदी ऐ, तां उसलै ओह् विनाश दा कारण बनदी ऐ, सर्वनाश दा कारण बनदी ऐ, अनार्की दा मार्ग लेई लैंदी ऐ, और उसलै देश गी बड़ा बड्डा नुकसान होंदा ऐ, जेह्दी भरपाई करने च उसगी नमें सिरेआ फ्ही मेहनत करनी पौंदी ऐ। इस आस्तै ऐसे निक्के-मुट्टे जेह्ड़े निराशावादी तत्व होंदे न, ओह् सिर्फ निराश इ'यां निं हैन, उं'दी गोदा च विकृति पला करदी ऐ। एह् विकृति विनाश दे कन्नै सुखने दिक्खा करदी ऐ, ताने-बाने जोड़ने दी कोशश लग्गी दी ऐ। देश गी इसगी समझना होग। लेकिन अ'ऊं देशवासियें गी आखना चाह्ङ कि अस अपनी नेक नीति कन्नै, साढ़ी ईमानदारी कन्नै, राष्ट्र दे प्रति साढ़े समर्पण कन्नै अस सारी परिस्थितियें दे बावजूद बी बक्खरे मार्ग पर जाने आह्ले दे दिल जित्तियै बी अस देश गी अग्गें बधाने दे साढ़े संकल्प च कदें बी पिच्छें निं हटगे। एह् अ'ऊं तुसें गी विश्वास दोआन्ना। साथियो, चुनौतियां हैन, अनगिनत चुनौतियां न। चुनौतियां अंदर बी हैन, चुनौतियां बाह्र बी हैन। और जि'यां-जि'यां अस ताकतवर बनगे, जि'यां-जि'यां साढ़ा वजूद बधग, तां चुनौतियां बी बधने आह्लियां न। बाह्र दियां चुनौतियां होर बधने आह्लियां न। और मिगी उं'दा चंगी चाल्ली अंदाजा ऐ। लेकिन अ'ऊं ऐसी शक्तियें गी आखना चाह्न्नां, भारत दा विकास कुसै आस्तै परेशानी लेइयै नेईं औंदा ऐ। अस विश्व च समृद्ध हे, उसलै बी असें कदै दुनिया गी युद्ध च नेईं धक्केआ। अस बुद्ध दा देश आं। युद्ध साढ़ा रस्ता नेईं ऐ। और इस आस्तै विश्व चिंतित नेईं होऐ। भारत दे अग्गें बधने कन्नै अ'ऊं विश्व समुदाय गी भरोसा दिन्ना कि तुस भारत दे संस्कारें गी समझो, भारत दे ज्हारें सालें दे इतिहास गी समझो। तुस असेंगी परेशानी नेईं मन्नो। तुस उ'नें तरकीबें कन्नै नेईं जुड़ो जेह्दे कारण पूरी मानव जाति दा कल्याण करने दा समर्थ जिस धरती च ऐ, उस धरती गी मिन्नत करनी पवै। लेकिन फ्ही बी अ'ऊं देशवासियें गी आखना चाह्ङ, चुनौतियां किन्नियां गै की निं होन, चुनौती गी चुनौती देना एह् हिंदुस्तान दी फितरत च ऐ। ना अस डिग्गे, ना अस थकगे, ना अस रुकगे, ना अस झुकगे। अस संकल्पें दी पूर्ति आस्तै 140 करोड़ देशवासियें दा भाग बदलने आस्तै, सुनिश्चित करने आस्तै, राष्ट्र दे सुखने गी पूरा करने आस्तै अस कोई कसर नेईं छोड़गे। हर बदनीयत आह्लें गी अस अपनी नेक नीति कन्नै जितगे, एह् अ'ऊं विश्वास दोआन्ना। मेरे प्यारे देशवासियो, समाज दी मनोरचना च बी बड़ा बदलाव कदें-कदें बड़ी बड्डी चुनौती दा कारण बनी जंदा ऐ। साढ़ा हर देशवासी भ्रष्टाचार दे सिनक थमां परेशान रेहा ऐ। हर स्तर दे भ्रष्टाचार ने सामान्य मानवी दा व्यवस्थाएं दे प्रति भरोसे गी तोड़ी दित्ता ऐ। उसगी अपनी योग्यता, क्षमता दे प्रति अन्याय दा जेह्ड़ा गुस्सा होंदा ऐ, ओह् राष्ट्र दी प्रगति च नुकसान करदा ऐ। इस आस्तै असें व्यापक रूप च भ्रष्टाचार दे खलाफ इक जंग छेड़ी ऐ। अ'ऊं जानना, इसदी कीमत मिगी चुकानी पौंदी ऐ, मेरी प्रतिष्ठा गी चुकानी पौंदी ऐ, लेकिन राष्ट्र शा बड्डी मेरी प्रतिष्ठा नेईं होई सकदी। राष्ट्र शा बड्डा सुखना मेरा सुखना नेईं होई सकदा। इस आस्तै ईमानदारी कन्नै भ्रष्टाचार दे खलाफ मेरी लड़ाई जारी रौह्ग, तेज गति कन्नै जारी रौह्ग और भ्रष्टाचारियें उप्पर कार्रवाई जरूर होग। अ'ऊं भ्रष्टाचारियें आस्तै डर दा म्हौल पैदा करना चाह्न्नां, ताकि देशै दे आम नागरिक गी जेह्ड़ी लुट्टने दी परंपरा बनी दी ऐ, उस परंपरा गी मिगी रोकना ऐ। लेकिन सारें शा बड्डी नमीं चुनौती आई ऐ। भ्रष्टाचारियें शा निपटना ते है गै, लेकिन समाजिक जीवन च उच्चे स्तर पर जेह्ड़ा परिवर्तन आया ऐ, ओह् सारें शा बड्डी चुनौती बी ऐ ते इक समाज आस्तै सारें शा बड्डी चिंता बी ऐ। क्या कोई कल्पना करी सकदा ऐ, मेरे गै देश च इन्ना महान संविधान साढ़े कोल होने दे बावजूद बी किश ऐसे लोक निकला करदे न जेह्ड़े भ्रष्टाचार दा महिमा मंडन करा करदे न, खु'ल्लेआम भ्रष्टाचार दी जै-जैकार करा करदे न? समाज च इस किस्म दे बीऽ लाने दी जेह्ड़ी कोशश होआ करदी ऐ, भ्रष्टाचार दा जेह्ड़ा महिमा मंडन होआ करदा ऐ, भ्रष्टाचार गी बधाने दी स्वीकार्यता दा जेह्ड़ा लगातार प्रयास चला करदा ऐ, ओह् स्वस्थ समाज आस्तै बड़ी बड्डी चुनौती बनी गेदा ऐ, बड़ी बड्डी चिंता दा विशे बनी गेदा ऐ। भ्रष्टाचारी दे प्रति समाज च दूरी बनाई रक्खने कन्नै गै कुसै बी भ्रष्टाचारी गी भ्रष्टाचार करने च डर लग्गग। जेकर ओह्दा महिमा मंडन होई गेआ, तां जेह्ड़ा अज्ज भ्रष्टाचार नेईं करदा ऐ, उसी बी लगदा ऐ जे समाज च प्रतिष्ठा दा रंग बनी जंदा ऐ। उस रस्ते पर जाने च बुराई नेईं ऐ। मेरे प्यारे देशवासियो, बंगलादेश च जे किश बी होआ ऐ, उसगी लेइयै पड़ोसी देश होने दे नाते चिंता होना, अ'ऊं इसगी समझी सकना। में आशा करना कि उत्थै हालात तौले गै ठीक होङन। खास करियै 140 करोड़ देशवासियें दी चिंता कि उत्थै हिंदू, उत्थै दे अल्पसंख्यक समुदाय दी सुरक्षा सुनिश्चित होऐ। भारत म्हेशा चांह्दा ऐ कि साढ़े पड़ोसी देश सुख ते शांति दे रस्ते पर चलन। शांति दे प्रति साढ़ी कमिटमेंट ऐ, साढ़े संस्कार न। अस औने आह्ले दिनें च बंगलादेश दी विकास यात्रा च म्हेशा साढ़ा शुभ चिंतन गै रौह्ग, की जे अस मानव जाति दी भलाई सोचने आह्ले लोक आं। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े संविधान गी 75 साल होआ करदे न। भारत दे संविधान दे 75 साल दी यात्रा देश गी इक बनाने च बड़ी बड्डी भूमिका रेही ऐ। भारत दे लोकतंत्र गी मजबूती देने च साढ़े देश दे संविधान दी बड़ी बड्डी भूमिका रेही ऐ। साढ़े देशै दे दलित, पीड़ित, शोशित, वंचित दी सुरक्षा देने दा कम्म साढ़े संविधान ने कीता ऐ। हून जिसलै अस संविधान दे 75 साल अस मनान जा करने आं, तां असें देशवासियें संविधान दे निर्दिष्ट कर्तव्य भाव पर बल देना बड़ा जरूरी ऐ। जिसलै अ'ऊं कर्तव्य दी गल्ल करना, तां उसलै अ'ऊं सिर्फ नागरिकें उप्पर बोझ निं बनाना चांह्दा। कर्तव्य केंद्र सरकार दा बी ऐ, कर्तव्य केंद्र सरकार दे हर मुलाजम दा बी ऐ, कर्तव्य राज्य सरकारें दे बी होङन, राज्य सरकारें दे हर मुलाजम दे न। कर्तव्य हर स्थानीय संस्था दे न, पंचैत, नगरपालिका, महानगरपालिका होऐ, तसील होऐ, जिला होऐ, हर कुसै दा कर्तव्य ऐ। लेकिन कन्नै-कन्नै 140 करोड़ देशवासियें दा बी कर्तव्य ऐ। जेकर अस सारे मिलियै अपने कर्तव्य दा पालन करगे, तां अस अपने आप होरें दे अधिकारें दी रक्षा करने आस्तै निमित्त बनगे। जिसलै कर्तव्य दा पालन होंदा ऐ, तां उसलै अधिकारें दी रक्षा निहित होंदी ऐ। ओह्दे आस्तै बक्खरी कोशश करने दी जरूरत नेईं पौंदी ऐ। अ'ऊं चाह्न्नां, एह् साढ़े इस भाव गी लेइयै अस चलगे, तां साढ़ा लोकतंत्र बी मजबूत होग ते साढ़े समर्थ बी होर बधङन, और अस इक नमीं शक्ति कन्नै अग्गें बधगे। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े देश च सुप्रीम कोर्ट ने बार-बार यूनिफार्म सिविल कोड गी लेइयै चर्चा कीती ऐ, बड़ी बारी आदेश दित्ते न, की जे देसै दा इक बड़ा बड्डा वर्ग मनदा ऐ और ओह्दे च सच्चाई बी ऐ। जिस सिविल कोड गी लेइयै अस जिया करने आं, ओह् सिविल कोड ते इक किस्म कन्नै कम्युनल सिविल कोड ऐ, भेदभाव करने आह्ला सिविल कोड ऐ। ऐसे सिविल कोड शा जिसे संविधान ने 75 साल मना करने आं, ओह् संविधान दी भावना बी आखदी ऐ। एह् करने आस्तै देश दा सुप्रीम कोर्ट बी आखदा ऐ, तां असेंगी एह् करने आस्तै, और उसलै संविधान निर्माताएं दा सुखना हा, उस सुखने गी पूरा करना साढ़ा सारें दा फर्ज ऐ। अ'ऊं मन्नना, इस विशे पर देश च चर्चा होऐ, व्यापक चर्चा होऐ, हर कोई अपने विचारें गी लेइयै आवै और उ'नें कनूनें गी, जेह्ड़े कनून धर्म दे आधार पर देश गी बंडदे न, जेह्ड़े उच्च-नीच दा कारण बनदे न, ऐसे कनूनें गी आधुनिक समाज च कोई थाह्र नेईं होई सकदा। इस आस्तै अ'ऊं आखना, समें दी मंग ऐ कि देश च इक सैक्युलर सिविल कोड होऐ। असें कम्युनल सिविल कोड च 75 साल कड्ढे न, हून असेंगी सैक्युलर सिविल कोड आह्ली बक्खी जाना पौग। और तां जाइयै देशै च जेह्ड़े धर्म दे नांऽ पर भेदभाव होआ करदे न, आम नागरिक गी जेह्ड़ी दूरी मसूस होआ करदी ऐ, ओह्दे शा असेंगी मुक्ति थ्होग। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै अ'ऊं देशै दी चिंता पर म्हेशा आखना, परिवारवाद, जातिवाद भारत दे लोकतंत्र गी बड़ा नुकसान करा करदा ऐ। देश गी, राजनीति गी असें परिवारवाद ते जातिवाद शा मुक्ति दुआनी होग। अज्ज असें, अ'ऊं दिक्खा करना, मेरे सामनै जेह्ड़े नौजवान न, उ'नें लिखे दा ऐ माई भारत, जिस संगठन दा नांऽ ऐ, ओह्दी चर्चा लिखी दी ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै लिखी दी ऐ। माई भारत दा मिशन ऐ, इक मिशन एह् बी ऐ कि अस तौले शा तौले देसै च राजनीतिक जीवन च जनप्रतिनिधि दे रूप च 1 लक्ख नौजवानें गी अग्गें आह्नना चाह्न्ने आं। शुरुआत च 1 लक्ख नौजवानें गी अग्गें आह्नना चाह्न्ने आं, जिं'दे परिवार च कुसै दा बी कोई राजनीतिक बैकग्राउंड नेईं होऐ, जेह्दे माता-पिता, भ्राऽ-भैन, चाचा, मामा-मामी कदें बी राजनीति च नेईं रेह्, कुसै बी पीढ़ी च नेईं रेह्, ऐसे नौजवानें गी 1 लक्ख, चाहे ओह् पंचैत च औन, नगरपालिका च औन जां जिला परिशद च औन, भाएं ओह् विधान सभा च औन, लोक सभा च औन, 1 लक्ख नमें नौजवान, कोई बी किस्म दा उं'दा परिवार राजनीतिक इतिहास च नेईं होऐ, ऐसे नमें लोक राजनीति च औन तां जे जातिवाद थमां मुक्ति थ्होई सकै, परिवारवाद थमां मुक्ति थ्होऐ, लोकतंत्र गी समृद्धि थ्होऐ। जरूरी नेईं जे एह् इक दल च जान, जेह्ड़ा पसंद होऐ उस दल च जान, उस दल च जाइयै जनप्रतिनिधि बनियै अग्गें औन। देश एह् तैऽ करियै चलै, औने आह्ले दिनें च 1 लक्ख ऐसे नौजवान जेह्ड़े पारिवारिक राजनीति कन्नै दूर-दूर तगर कोई संबंध नेईं रखदे हैन, ऐसे नमें लोक औङन तां सोच नमीं होग, समृद्धि बी नमीं होग, लोकतंत्र समृद्ध होग। इस आस्तै असेंगी इस दिशा च अग्गें बधना ऐ। और अ'ऊं चाह्गा कि देसै च बार-बार चुनाव इस देश दी प्रगति च रुकावट बना करदे न, गतिरोध पैदा करा करदे न। अज्ज कुसै बी योजना गी चुनाव कन्नै जोड़ना सौखा होई गेदा ऐ, की जे हर 3 म्हीने, 6 म्हीने च कुतै ना कुतै चुनाव होआ करदा ऐ। कोई बी योजना औग, मीडिया च दिखगे, चुनाव आया, फलाना होई गेआ, चुनाव आया तां फलाना होई गेआ। हर कम्म गी चुनाव दे रंग कन्नै रंगी दित्ता गेदा ऐ। इस आस्तै देसै च व्यापक चर्चा होई दी ऐ। सारे राजनीतिक दलें अपने-अपने विचार रक्खे न। इक कमेटी ने अपनी रिपोर्ट बड़ी शैल त्यार कीती दी ऐ। वन नेशन, वन इलैक्शन आस्तै देश गी अग्गें औना होग। अ'ऊं लाल किले शा देश दे नागरिकें अग्गें आग्रह करना, देश दे संविधान गी समझने आह्लें अग्गें आग्रह करना कि भारत दी प्रगति आस्तै भारत दे संसाधनें दा सारें शा मता उपयोग जन सामान्य आस्तै होऐ। उस आस्तै वन नेशन, वन इलैक्शन दे सुखने गी साकार करने आस्तै असेंगी अग्गें औना चाहिदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, भारत दा स्वर्णिम कालखंड ऐ 2047 विकसित भारत। एह् साढ़ी प्रतीक्षा करा करदा ऐ। बाधां, रुकावटां, चुनौतियां, उ'नेंगी परास्त करियै इक दृढ़ संकल्प दे कन्नै एह् देश चलने आस्तै प्रतिबद्ध ऐ। साथियो, अ'ऊं साफ दिक्खा करना, मेरे विचारें च कोई झाका नेईं ऐ, मेरे सुखने सामनै कोई पर्दा नेईं ऐ। अ'ऊं साफ-साफ दिक्खी सकना, एह् देश 140 करोड़ देशवासियें दे परिश्रम कन्नै, साढ़े पूर्वजें दा खून साढ़ी रगें च ऐ। जेकर 40 करोड़ लोक आजादी दे सुखने गी पूरा करी सकदे न, तां 140 करोड़ देशवासी समृद्ध भारत दे सुखने गी साकार करी सकदे न। 140 करोड़ देशवासी विकसित भारत दे सुखने गी साकार करी सकदे न। और में पैह्लें बी आखेआ हा कि मेरे त्रिये काल च देश त्री इकानमी बनग गै, लेकिन अ'ऊं त्रै गुणा कम्म करगा, त्रै गुणा तेज गति कन्नै कम्म करगा, त्रै गुणा व्यापकता कन्नै कम्म करगा, ताकि देशै आस्तै जेह्ड़े सुखने न, ओह् तौले पूरे होन। मेरा हर पल देश आस्तै, मेरा हर क्षण देश आस्तै, मेरा कण-कण सिर्फ मां भारती आस्तै। इस आस्तै 24x7 और 2047 तकर इस प्रतिबद्धता कन्नै अ'ऊं देशवासियें दा आह्वान करना। साढ़े पूर्वजें जेह्ड़े सुखने दिक्खे हे, उ'नें सुखने गी अस संकल्प च अपने सुखने गी जोड़चै, अपने पुरुषार्थ गी जोड़चै और 21मीं सदी, जेह्ड़ी भारत दी सदी ऐ, उस सदी गी स्वर्णिम भारत बनाइयै रौह्चै। उस सदी च अस विकसित भारत बनाचै और उ'नें सुखने गी पूरा करदे होई अग्गें बधचै। और स्वतंत्र भारत च 75 साल दी यात्रा दे बाद इक नमें मुकाम पर बधा करने आं, उसलै अस कोई कसर नेईं छोड़चै। और अ'ऊं तुसेंगी भरोसा दिन्ना, तुसें मिगी जेह्ड़ा दायित्व दित्ता ऐ, अ'ऊं कोई कोर कसर नेईं छोड़गा। अ'ऊं मेह्नत च कदें पिच्छें नेईं रौह्गा। अ'ऊं साहस च कदें नेईं घबराना। अ'ऊं चुनौतियें कन्नै टकराने शा कदें डरदा नेईं, की जे अ'ऊं तुं'दे आस्तै जीना, अ'ऊं तुं'दे भविक्ख आस्तै जीना, अ'ऊं भारत माता दे उज्जवल भविक्ख आस्तै जिया करना। और उ'नें सुखने गी पूरा करने आस्तै अज्ज राष्ट्र ध्वज दी छामां हेठ, तिरंगे दी छामां हेठ दृढ़ संकल्प कन्नै अग्गें बधचै। एह्दे कन्नै गै मेरे कन्नै बोलो, भारत माता दी जै, भारत माता दी जै, भारत माता दी जै। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जै हिंद, जै हिंद, जै हिंद।